श्री आज के भगवान नाम कीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के अथवा विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज कथा दा चतुर्थ दिवस, अज्ज कथा दा चौथा दिन। असें सारे उस कथा दे विच प्रवेश करन जान लगे। आओ, कुछ देर वास्ते भगवान नाम चिंतन करिए। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। जय हो। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। लाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। कृष्ण गोविंद गोविंद, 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 कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। नंदलाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। हे राधे, हरि बोल। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 जय गोविंदा। जय गोपाला। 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 दीनाबंधु। दीनानाथ। दीनाबंधु। दीनानाथ। मेरी डोरी। मेरे हाथ। मेरी डोरी। मेरे हाथ। मेरी डोरी। मेरे हाथ। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम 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 बोलो। राधे राधे श्याम बोलो। बोल सियापति रामचंद्र भगवान की। कोई करन नसीबां वाले सतसंग दो घड़ियां। बंधु, बंधुओं, हम सभी बड़े भाग्यशाली हैं कि हमें गुरुदेव का ये सत्संग प्राप्त हो रहा है। हमें ये सत्संग सुनने का मौका प्राप्त हुआ है। हम बड़े भाग्यशाली हैं। और दूसरी सबसे बड़ी बात ये है कि हमारी संतों में श्रद्धा है। अज्ज तक जेकर कुसै ने कुसै गी तारेआ ते ओह्दी श्रद्धा ने उसी तारेआ। श्रद्धा ऐ ते मूर्ति बिच बी भगवान ऐ, ते श्रद्धा जे नेईं ऐ ते भगवान बिच बी इंसान गी मूर्ति लगदी ऐ। आज हमारी गुरुजनों में श्रद्धा भी है, तो हम सभी बड़े भाग्यशाली हैं। नहीं तो बहुत सारे लोगों को ये चीज भी प्राप्त नहीं होती। नेईं ते एह् सत्संग, कीर्तन, परमात्मा दा नाम, एह् बड़ा बिरले लोकां गी लभदा। ओह् बी असली सत्संग, असली सत्संग जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े बड़े बिरले लोकां गी लभदा। कथा कीर्तन केवलम, कथा कीर्तन केवलम भवसागर की नाव। कहत कबीरा जगत में, कहत कबीरा जगत में नहीं और उपाय। मंदिर का दरवाजा बंद करी दियो। अंदर का पट जो है वो बंद कर दीजिए, पर्दा कर दीजिए आगे। कबीरा ये तन जात है, कबीरा ये तन जात है, सके तो ठौर लगा। अच्छा, जेह्ड़ी संतां महापुरुषां दी बाणी होंदियां ना, जेह्ड़ियां संतां महापुरुषां ने शब्द बोले दे होंदे, उं'दे इक इक शब्द दा बड़ा गौर ऐ, बड़ा बड़ा रहस्य ऐ। कबीर दास जी केह् आखा दे? कबीरा ये तन जात है। कबीर दास जी आखा दे, तन जात ऐ। पैह्ले बचपन हा, फिर जवानी आई, हुन बुढ़ापा आई गेआ। कबीरा ये तन जात है, सके तो ठौर लगा। जे रोकी सकना ते इसी रोकी लै। इस शरीर दे कन्नै, जे इस शरीर दा कोई लाभ लैना चाहना ते लेई लै। कहीं सेवा कर साधु की, जां ते इस शरीर कन्नै कुसै साधु दी सेवा कर। कहीं गोविंद गुण गा, जां परमात्मा दा गुण गा, परमात्मा दी कथा सना, भगवान दा सत्संग सना। कबीर दास जी आखा दे, एह् तन जात ऐ, जे इसी रोकना चाहने ते रोकी लैओ, क्योंकि इस शरीर कन्नै जां ते कुसै साधु दी सेवा करनी चाहिदी, कुसै महात्मा दी सेवा करनी चाहिदी, जां फिर भगवान दा भजन करना चाहिदा इस शरीर दे नाल। और मनुक्ख दा लक्ष्य केह् होना चाहिदा कि ईश्वर दा भजन करना। लेकिन हम सभी लेकिन हम सभी अपना बहुत सारा जो समय है वो बर्बाद कर रहे हैं। किन्ना सारा समां असें अपना बर्बाद करी ओड़ेआ ते परमात्मा दा भजन नहीं कीता। ते जे इस संसार च आइयै ईश्वर दा भजन नहीं कीता ते केह् कीता? तां मैं आखा ना, कोई करन नसीबां वाले सत्संग दो घड़ियां। सारंग रक्खो सारंग। अद्धी अद्धी राती सवेर दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेर दा तड़का, कृष्णा ने बंसी बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेर दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेर दा तड़का, कृष्णा ने बंसी बजाई मेरी माँ। श्री राधे। श्री राधे। हरि बोल, जय बोल। जय हो। बंसी बजा के मैनू बुलाया, मैनू अज नींद ना आई मेरी माँ। बंसी बजा के मैनू बुलाया, मैनू अज नींद ना आई मेरी माँ। हे अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी मां। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने बंसी बजाई मेरी मां। जय हो, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। की करां मैं दस माए मेरिये, मिलदा नी मैनूं मेरा घनश्याम। की करां मैं दस माए मेरिये, मिलदा नी मैनूं मेरा घनश्याम। हे अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी मां। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने बंसी बजाई मेरी मां। हो कृष्णा ने मुरली बजाई मेरी मां। हो कृष्णा ने मुरली बजाई मेरी मां। जय हो, हरि बोल। मैं वर्णन करा दा हा कि अज्ज तक कुसी बी कुसै ने तारेआ, कुसी संत ने गै तारेआ। कि'यां? अज्ज जेह्ड़ा बी इंसान तरे दा ऐ, उसी किसी संत ने तारेआ। गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने ना, तुलसीदास जी महाराज इक बारी इक जंगल च लंघियै जा दे। सत्संग करदे करदे गोस्वामी तुलसीदास जी महाराज जा दे हे ते जंगल दे विच जि'यां जा दे हे ते रस्ते दे विच केह् होआ, कुछ चोरां ने तुलसीदास जी घेरी लेआ। रस्ते च बाबा जा दे हे तुलसीदास, ते फिर रस्ते च चोरां ने घेरी लेआ। तुलसीदास जी दा नाम सारेआं ने सुने दा, जि'नें रामचरितमानस जैसा पवित्र महान ग्रंथ जिदी अवधी भाशा च रचना कीती दी। मैं तुहानू एह् कथा सनाना कि संत कोल जेह्ड़ा बंदा जाए, संत उसी संत बनाई ओड़दा। आप जपे ओरा नाम जपावे, आपूं जपे ते होरां कोलों नाम जपावे। सोई सांचो साध कहावे। जेह्ड़ा आप जपा दा ते होरां कोलों नाम जपा दा, उसी असली संत आखे दा। संत सोई जो राम जपावे, संत सोई जो विषय छुड़ावे, संत वही जो राम को मिलावे। लखां ही जग दे संत बने ते लखां ही जग दे आगू ने, पर जेह्ड़ा रब दे नाल मिला देवे, ओह् पूर्ण सतगुरु हुंदा ऐ। हैं? जेह्ड़ा रब्ब कन्नै मलाई ओड़दा, जेह्ड़ा परमात्मा कन्नै मलाई ओड़दा, ओह् असली संत होंदा, असली सतगुरु होंदा। तुलसीदास जी जा दे हे ते रस्ते च चोर लब्भी गे। ते तुलसीदास बाबे कोल इक लंगोटी पाई दी ही ते हत्था च डंडा हा ते माला हा राम नाम दी, बस होर कक्ख बी नेईं हा। ते चोर बाबे गी पुच्छन लगे, "बाबा, तुम कौन हो? आप कौन हो?" हून अस लोग, सानू कोई पुच्छे, "तुस कौन हो?" ते अस अपना पैह्ले इंट्रोड्यूस करवाने, "मेरा नाम एह् ऐ, मेरा नाम ओह् ऐ।" लेकिन गोस्वामी तुलसीदास जी ते ब्रह्म ज्ञानी महापुरुष न, परमात्मा दे नाम च 24 घैंटे रमे दे होंदे हे। गोस्वामी तुलसीदास जी ने आखी ओड़ेआ, "भाई, जो तुस हो, इयो मैं।" उन्होंने ज्ञान दी दृष्टि कन्नै आखेआ कि जेह्ड़ा रब्ब थुआड़े अंदर बैठे दा, उइयो रब्ब मेरे अंदर बैठे दा। जेह्ड़ा रब्ब थुआड़ी पहचान करा दा, उइयो रब्ब मेरे अंदर बैठियै मेरी पहचान करा दा। जो तुम हो वही मैं हूं। हून ब्रह्म ज्ञानी दी रमज ते ब्रह्म ज्ञानी गी कोई पहचानी सकदा, संत दी भाशा कोई संत गै पहचानी सकदा। चोरां ने सोचेआ शायद बाबा बी चोर ऐ, हैं? चोरां ने सोचेआ शायद बाबा बी चोर ऐ। चल बाबा साढ़े कन्नै चलिए, सन्न मारन जा ने अज्ज, ते तू बाहर खड़ोइयै पैह्रा देआं ते अस सारा समान समेटी लैगे। तुलसीदास जी ने आखेआ, "चलो, चलो, चली पौने आं।" बाबा जी गी जबरदस्ती लेई गे। जिसलै बाबे गी जबरदस्ती बाहर लेई गे, आखन लगे, "बाबा, तू नमां-नमां बंदा अजें त्यार होए दा, तू इ'यां करे, तू इ'यां करेआं कि कोई बंदा आग ते सानू आवाज मारी ओड़ेआं।" तुलसीदास जी गी आखा दे, "बाबा, कोई बंदा आग ना ते सानू आवाज मारी ओड़ेआं।" तुलसीदास जी ने मना च सोचेआ कि एह् मिगी आखा दे ऐ, कोई दिक्खग ते मिगी आवाज मारेआं, लेकिन मेरा राम ते हर जगह मिगी दिक्खा दा ऐ। मेरा राम हर जगह देख रहा है, ये तत्व, इदी जाच केवल गुरु महाराज दसदे। इ'यां कुसै गी नहीं पता लगदा कि राम कुत्थै ऐ, कुत्थै नेईं ऐ। इ'यां ते लोक आखदे ना, परमात्मा कण कण च वास करदा, पर परमात्मा कण कण च वास करा दा, सानू कि'यां पता लग्गग? सानू लब्भा दा? सानू ते नेईं लब्भा दा। जे सानू लब्भा दा होंदा ते अस बेईमानी करदे? यदि हमें वह ईश्वर कण कण में दिख रहा होता, तो जो एकांत में हम गलत कार्य करते हैं, क्या हम कभी उसको करते हैं? तुलसीदास जी ब्रह्म ज्ञानी महापुरुष हे। उंदे गुरु महाराज ने उसी जाच दस्सी दी ही, तां ते गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी ने लिखे दा हा, "हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, ते प्रेम से प्रगट होई मैं जाना।" संतां ने केवल बोले दा नहीं, उ'नें प्रैक्टिकल करियै दिक्खे दा। हम भी कई बार अपने गुरुदेव से पूछते हैं, "महाराज, आप ये चौपाई बोलते हो, हरि व्यापक सर्वत्र समाना, पर प्रेम ते प्रगट होई मैं जाना।" प्रेम कन्नै मैं प्रगट होई सकना, पर गुरुदेव, जे तुहानू लभदा ते सानू भी दस्सो। बोलो श्री राम जय राम जय, बोलो श्री राम जय राम जय, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो। राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। बोलो कृष्ण भगवान की जय। मैं वर्णन कर रहा था गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी दे मना च आवा दा, मेरे गुरुदेव ने मिगी हत्थ दित्ती त्रिउढ़ी, जेह्दे कन्नै राम ते मिगी हर जगह लभदा। फिर कोई स्थान ते ऐसा है गै नहीं जित्थै रब नहीं है। गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी, इक गल्ल सनावां, गुरुदेव दे बगैर बंदा गीता भी नहीं पढ़ी सकदा। गीता भी समझ कुसा गी गुरुदेव दे बगैर नहीं आंदी, भागवत भी कुसा गी गुरुदेव दे बगैर समझ नहीं आई सकदी। जि'यां इक नर्सरी क्लास च बच्चा होवे, जां पैह्ली च पढ़दा होवे, जां सैकंड च पढ़दा होवे, जां थर्ड, फोर्थ, जि'यां एक्स्ट्रा अग्गें अग्गें क्लासां होंदियां, जि'यां सधारण जगत दे विच कताबां ते अग्गें पेदियां न, लेकिन बच्चा इ'यां पढ़ी नहीं सकदा उ'नेंगी। उ'नेंगी पढ़ने वास्तै इक अध्यापक दी लोड़ होंदी। उसी तरह इस आध्यात्मिक जगत दे विच भी परमात्मा दी कोई चीज समझनी ऐ ते पैह्ले गुरुदेव दी आवश्यकता बड़ी होंदी। गुरु ते इस भवसागर कोलों पार लोआंदा ऐ। गुरुदेव सानू दसदे ऐ, राम नाम जपने दी जाच भी गुरु महाराज दसदे ऐ, बैठने दी जाच गुरु महाराज दसदे ऐ। हरि व्यापक सर्वत्र समाना, कुत्थे प्रभु बैठे दा, ओह्दी जाच भी गुरु महाराज दसदे ऐ। सानू ते पता गै नहीं राम केह् ऐ, सानू अज्ज तक एह् नहीं पता कृष्ण केह् ऐ, सानू अज्ज तक एह् नहीं पता। अस ते सिर्फ इ'यां न्हेरे च तीर मारा ने आं, लब्भा दा सानू कक्ख भी नहीं। तुसें सुनेआ होना, संत भगवान जिसलै अक्खां बंद करदे, ध्यान करदे, ते उ'नें अंदर नारायण भगवान दे दर्शन होंदे। सुनेआ ना तुसें? पर सानू नहीं होआ दे, सानू अपने ञ्याणे गै लब्भा दे, अपना पति परमेश्वर लब्भा दा ऐ, अपना बड्डा पुत्तर गै लब्भा दा। सानू कैं नहीं नारायण दे दर्शन होआ दे? साढ़े च ऐसी केह् कमी ऐ? अंदर ब्रह्मा बसे, अंदर विष्णु बसे, हैं? अंदर 9 लख तारे ऐ, अंदर सूरज ऐ, अंदर चंद्रमा। कुत्थै बैठे न अंदर सूरज चंद्रमा? निक्के निक्के पीस करियै दिक्खो, कुतै सूरज बाहर आवा दा, चंद्रमा बाहर आवा दा, तारे बाहर आवा दे? कुत्थै बैठे दे न तारे, छप्पे दे न? दमागा च बैठे दे, खोपड़ी खोली लो पूरी, समझ नहीं आई सकदा गुरुदेव दे बगैर। गुरुदेव ही हमें बताते हैं कि राम जपने दी जाच केह् ऐ। न्हेरे दे विच गाने कन्नै कक्ख नहीं लभदा। हाल दा मैरम तूं रब्बा मेरे, हाल काल दा मैह्रम तूं। रब्बा मेरे हाल दा मैह्रम तूं, हाल दा मैह्रम तूं। रब्बा मेरे हाल दा मैह्रम तूं, हाल दा मैह्रम तूं। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। अंदर तू है, बाहर तू है, अंदर तू है, बाहर तू है। अंदर बैठे दा राम, बाहर बैठे दा राम, ते सानू लब्भा दा कैं नहीं? अरे, जब ईश्वर हर जगह विराजमान बैठा है तो हमें क्यों नहीं दिख रहा? ऐसी हमें क्या कमी है? साडे च ऐसी केह् कमी ऐ जेह्दे कन्नै सानू राम नहीं लब्भा दा? बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो। बाहर भी तू है। मैं ये चर्चा करा दा हा कि अंदर भी बैठे हो, बाहर भी बैठे हो, ते सानू नहीं लब्भा दा। बुल्ला शाह आखा दा, रब देखो वक्ख नहीं, पर तेरी वेखण वाली अक्ख नहीं। हैं? जे रब न्हाई धोइयै लभदा, ते फिर ते रब डड्डू मच्छियें गी लब्भना चाहिदा हा पैह्ले। ते जे रब लभदा, कोई आखे कि जंगल फिरने कन्नै, ते फिर ते गाइयां बच्छियें गी लब्भना चाहिदा। पर बुल्ले शाह आखा दा, रब उ'नेंगी लभदा जिं'दा दिल साफ होवे, जिं'दियां नीतां अच्छियां होन, उ'नेंगी राम लभदा। बाकी सब इत्थै गै रेही जंदे, बिना राम राम दे जपदे इत्थै गै रेही जंदे। पूर्ण संत ही इस भेद का खुलासा कर सकता है कि राम कुत्थै ऐ। जे राम हर जगह बैठे दे ते फिर मिगी लब्भा दा कैं? इयो प्रश्न ते काक भुशुंडी दो जन्म गवाइयै ते त्रिये जन्म लोमश ऋषि कोलों पुच्छा दे कि गुरुदेव, राम कुत्थै ऐ? तुस बार-बार आखा दे ओ हरि व्यापक सर्वत्र समाना, पर मिगी दस्सो ना कुत्थै बैठे दा राम, मिगी लब्भा दा नेईं ऐ। उस ईश्वर दे दर्शन ते मिगी कराओ। इयो हर जगह संत जेह्ड़े ऐ, हर जगह पूर्ण संत इस चीज दी व्याख्या करी सकदा ऐ। पूर्ण गुरुदेव जेह्ड़े होंदे, ओह् इस चीज दा खुलासा करी सकदे, राम कुत्थै ऐ। रोम रोम बिच तू, रोम रोम बिच तू, रब्बा मेरे हाल दा मैह्रम तू, हाल दा मैह्रम तू, रब्बा मेरे हाल दा मैह्रम तू, हाल दा मैह्रम तू। कि गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी कोलों जिसलै चोर आखन लगे ना, "तुस बाहर खड़ोवो, अस अंदर चोरी करी लैने आं ते कोई दिक्खग ते सानू दस्सेओ।" ते जियां चोर अंदर चोरी करने वास्ते गे, ते गुरु महाराज ने ते गोस्वामी तुलसीदास जी गी ओड़ी अक्ख दित्ती दी ही। जियां गोस्वामी तुलसीदास जी ने टेढ़ी अक्खा कन्नै दिक्खेआ ते राम दे दर्शन होआ दे। फड़ेआ शंख ते शंख बजाया बड़ी जोर दे नाल, बड़ी जोर दे नाल शंख बजाया। ओह् चोर आखन लगे, "बस कर भ्रा, कुतै मराना ऐ सानू। तुगी असें आखेआ राखी रक्खेआं, तूं उल्टा सानू मरान लगा।" दूआ आखन लगा, "नमां नमां ना, हल्ले पता नेईं ऐ। खैर, बाहर खड़ो, शंख निं बजा, सानू पैह्ले चोरी करी लैन दे, फिर बजांदे र'वेआं शंखबाज।" जिसलै फिर अंदर चोरी करने वास्ते गे ते अपने खब्बे पासै दिक्खेआ, दिक्खेआ ते राम, अग्गें दिक्खेआ ते राम, सज्जे पासै दिक्खेआ ते राम, पिच्छें मुंडी घुमाइयै दिक्खेआ, उत्थै बी राम लब्भा दा। महाराज, फड़ेआ शंख ते फिर शंख बजाया। उन्नै आखेआ, "यार, तेरा दमाग पागल ऐ, तेरा दमाग पागल ऐ। तुगी अस कुसलै दा आखा ने, तुगी अस कुसलै दा आखा ने, शंख नेईं बजा।" उन्नै आखेआ, "महाराज, राम ते सर्व मेरा राम ते थुआड़े अंदर बी बैठे दा ऐ, लेकिन तुस हून इसी दिक्खा दे नेईं ऐ। तुस आखेआ कोई बंदा नेईं दिक्खा दा।" तुलसीदास जी महाराज जी आखन लगे कि थुआड़े अंदर जेह्ड़ा राम बैठे दा ना, ओह् तुहानू दिक्खा दा ऐ 24 घैंटे, बार-बार दिक्खा दा। तुस कुदे कोलों चोरी करा दे ओ? कई बार हम क्या सोचते हैं कि हमें कोई नहीं देख रहा, चलो गलत काम कर लेते हैं, चलो सानू केह्ड़ा कोई दिक्खा दा ऐ, करी लैने आं परमात्मा कन्नै दो घड़ियां फ्रॉड। लेकिन रब्ब आखदा, "बंदेआ, तुगी बनाने आह्ला मैं आं।" कल गुरुदेव वर्णन करा दे हे ना कि मनुक्ख दी संरचना परमात्मा ने कि'यां कीती दी ऐ। कल सुनी ही कथा सारें ने, कपिल देव भगवान अपनी माता गी सना दे हे कि मां, एह् मनुक्ख कि'यां बनदा ऐ, इस मनुक्ख दे अंदर आत्मा कि'यां पौंदी ऐ, कि'यां आत्मा इस शरीर दे अंदर आने दे बाद सारे मनुक्ख दे जेह्ड़े तत्व ऐ, इंद्रियां, मन, चित्त, बुद्धि, अहंकार, सब चीजां चलनियां शुरू होई जंदियां। अंदर राम बैठे दा ते परमात्मा कन्नै फ्रॉड करा दे। तुलसीदास जी महाराज जी ने उ'नेंगी सत्संग सनाया, आत्मज्ञान कराने आह्ला। मैं पैह्ले गै आखेआ, आत्मज्ञान कराने आह्ला सत्संग केवल पूर्ण संत कराई सकदा ऐ, होर कोई नहीं कराई सकदा। पूर्ण सतगुरु। गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने दस्सेआ कि बंधुओ, कुदे कन्नै धोखा करा दे ओ? सतगुरु ते हर जगह वास करा दा ऐ। और हमारे गुरुदेव भी कल बड़े प्रेम से और बड़े सरल तरीके से सबको यही व्याख्यान कर रहे थे कि अस सोचने आं कि सानू सतगुरु हैनी दिक्खा दा, पर सतगुरु दियां ते अक्खां 24 घैंटे साढ़े उप्पर होंदियां। कोई ऐसा स्थान ऐ उत्थै सतगुरु नेईं ऐ? परमात्मा ते हर जगह वास करदा। गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी ने ऐसा ब्रह्म ज्ञान दा सत्संग उ'नें चोरां गी सनाया, ऐसी उ'नेंगी अक्ख दित्ती कि उ'नेंगी हर जगह राम लब्भन लगी पेआ। ते ओह् बी बावे कन्नै साधु बनी गे, ओह् बी साधु बनी गे। कैसा सत्संग होग उं'दा? सत्संग दी स्हेई व्याख्या करी गै पूर्ण संत सकदा ऐ। इसलिए संत दी बड़ी, जि'यां संत दी बड़ी महिमा ऐ, उ'यां सत्संग दी बड़ी महिमा ऐ। इसलिए संत भगवान गी प्रणाम करना चाहिदा। संतां कोल सत्संग होंदा, सतगुरु कोल सत्संग होंदा, इसलिए उ'नें सतगुरु और संत भगवान गी प्रणाम करना चाहिदा सदैव। संतां ने अपनी परमात्मा गी अपने वश च कीते दा होंदा, इसलिए छोटा जेहा भाव गाना, ओह्दे बाद अपनी वाणी गी मैं विराम दिन्ना। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री राधा रानी सरकार की जय, बोलो संत भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री राधा रानी सरकार की जय। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए। जि'नें जि'नें सतगुरु पाए दा, हत्थ खड़ा करो। जि'नें गुरुदेव गी पाए दा ऐ। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए, सतगुरु पाए तां हो गई निहाल नी माए। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए, सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए, सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए। मत्था टेकां ते सतगुरु मेरे नाल नी माए, मत्था टेकां ते सतगुरु मेरे नाल नी माए। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए, सतगुरु पाए तां हो गइयां निहाल नी माए। श्री राधे, हरि बोल। मैं तां लभदी सी जंगल पहाड़ियां, मैं तां लभदी सी नदियां नालियां, मैं तां लभदी सी जंगल पहाड़ियां, मैं तां लभदी सी नदियां नालियां। अंदर बैठे, अंदर बैठे ते आया नी ख्याल नी माए, अंदर बैठे ते आया नी ख्याल नी माए। सतगुरु पाए तां हो गइयां निहाल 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 नी माए। जदों पुछदी सी कुछ भी ना बोलेआ, जदों बोलेआ ते भेत सारा खोलेआ। जदों पुछदी सी कुछ भी ना बोलेआ, जदों बोलेआ ते भेत सारा खोलेआ। केई बारी मैं देवी हुंदे कन्नै चर्चा करना, मैं केहा, "देवी जी, जिस वेले केई बारी जि'यां कृष्ण भगवान हे ना, ते माया सुट्टी ओड़दे हे, ते मां गी पता नहीं लगदा कि भगवान गै पुत्तर ऐ, मां समझदी ही सधारण ऐ।" इ'यां गुरुदेव केई बारी ऐसी माया सुट्टी ओड़दे अक्खां अग्गें कि इ'यां लगदा कि गुरुदेव सिंपल सादे ऐ, हैं? लेकिन जिसलै पुच्छो ते उसलै कक्ख निं दसदे, ते जिसलै बोलदे ते सारा भेद खोह्ली ओड़दे। हैं? शिष्य दी इ'यो भावना होनी चाहिदी अपने गुरुदेव दे प्रति कि मेरा गुरुदेव इस संसार का सबसे सिद्ध महापुरुष है। मेरे गुरुदेव इस संसार के सबसे श्रेष्ठ महापुरुष हैं। एह्दा अर्थ एह् नहीं होंदा कि हम किसी और संतों की निंदा करें, ना। संतों में है ही सतगुरु बैठा, तो हम भेद किसमें करें? सभी संतों के बीच में बैठा ही सतगुरु है, तो भेद किससे करें? इक शिष्य दी श्रेष्ठ भावना होनी चाहिए। हस हस करदे, हस हस करदे नी सतगुरु गल्लां नाल नी माए। हस हस करदे नी सतगुरु गल्लां नाल नी माए। सतगुरु आए तां हो गईयां निहाल नी माए। सतगुरु आए तां हो गईयां निहाल नी माए। औखी घड़ियां मैं जदों भी पुकारेआ, डुबदी नैया नूं पार लगा गया। औखी घड़ियां मैं जदों भी पुकारेआ, डुबदी नैया नूं पार लगा गया। एह् अंग संग रैंह्दे, अंग संग रैंह्दे नी आले वाले नाल नी माए। अंग संग रैंह्दे नी आले वाले नाल नी माए। सतगुरु आए तां हो गईयां निहाल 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 नी माए। ओ मत्था टेकां ते सतगुरु मेरे नाल नी माए। मत्था टेकां ते सतगुरु मेरे नाल नी माए। सतगुरु आए तां हो गईयां निहाल नी माए। सतगुरु आए तां हो गईयां निहाल नी माए। श्री सतगुरुदेव भगवान की। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, बोलिए सतगुरु महाराज की जय। सतगुरु मैं तेरी पतंग साइयां, मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। सतगुरु मैं तेरी पतंग साइयां, मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां तेरी पतंग साइयां, मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। बड़ी मुश्किल दे नाल मिलेआ मैनू तेरा द्वारा ए, साइयां तेरा द्वारा ए। बड़ी मुश्किल दे नाल मिलेआ मैनू तेरा द्वारा ए, साइयां तेरा द्वारा ए। मैनू इक्को तेरा आसरा, नाल तेरा सहारा ए, नाल तेरा सहारा ए। मैनू इक्को तेरा आसरा, नाल तेरा सहारा ए, मैनू तेरा सहारा ए। हुण तेरे ही भरोसे, हुण तेरे ही भरोसे, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, ओ सतगुरु डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। सतगुरु मैं तेरी पतंग, साइयां मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। चरणां कमलां नालों मैनू दूर हटावीं ना, मैनू दूर हटावीं ना। इन्हां चरणां कमलां नालों मैनू दूर हटावीं ना, मैनू दूर हटावीं ना। इस झूठे जग दे अंदर मेरा पेचा लाईं ना, मेरा पेचा लाईं ना। इस झूठे जग दे अंदर मेरा पेचा लाईं ना, मेरा पेचा लाईं ना। जे कट गई तां सतगुरु, जे कट गई तां सतगुरु, फिर मैं लुट्टी जावांगी, फिर मैं लुट्टी जावांगी। साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, सतगुरु डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। साइयां मैं तेरी पतंग, साइयां मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। अज मल्लेआ बूहा आ के मैं तेरे द्वार दा, मैं तेरे द्वार दा। अज मल्लेआ बूहा आ के मैं तेरे द्वार दा, मैं प्यार दा। हत्थ रख दे इक वारी तूं मेरे सिर ते प्यार दा, मेरे सिर ते प्यार दा। मेरे जन्म मरण दे गेड़े, मेरे जन्म मरण दे गेड़े तों मैं बचदी जावांगी, तों मैं बचदी जावांगी। साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। सतगुरु मैं तेरी पतंग, साइयां मैं तेरी पतंग, हवा विच उड्डदी जावांगी, हवा विच उड्डदी जावांगी। साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी, साइयां डोर हत्थों छड्डी ना मैं कट्टी जावांगी। बोलिए सतगुरु महाराज की। जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। हरि ओम नारायण। हरि ओम नारायण। जय जय। अनेक जन्म संप्राप्तम् कर्म बंध विदाहिने आत्मज्ञान प्रदानेन तस्मै श्री गुरुवे नमः। शोषणं भासिन्दो च ज्ञापनं सारसम्पदः। गुरोः पादोदकं सम्यक् तस्मै श्री गुरुवे नमः। ना गुरुराधिकं तत्त्वं ना गुरुराधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः। मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुरादिरत्नादिश्च गुरुः परं दैवतम्। गुरोः परंतरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की, शनि महाराज की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मोहे भाग आओ बंसी वाला, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। हो बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहि भा गया बंसी वाला, मोहि भा गया बंसी वाला, बनी मैं जोगनिया, बनी मैं जोगनिया, ओ बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। सब गाइए, ताली। भी बड़े भाव से गाएं। जय हो। ओ काली कमली वाला, ओ काली कमली वाला, बन गई जोगनिया, सजी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। हरि बोल, श्री राधे। मुस्काई मीठा बाकी अदाए, मुस्काई मीठा बाकी अदाए, नैनों से जादू तीर चलाए, नैनों से जादू तीर चलाए। ओ जो माखन खाने वाला, ओ जो माखन खाने वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, बन गई जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। गूंज गली में यमुना के तट पे, गूंज गली में यमुना के तट पे, फोरी गगरिया चले हो मटक के, फोरी गगरिया चले हो मटक के। ओ जो गैया चराने वाला, ओ जो गैया चराने वाला, बन गई जोगनिया। जोगनिया। मोहे भा गया बंसी वाला, मोहे भा गया बंसी वाला, मैं जोगनिया बन गई जोगनिया, सखी मैं जोगनिया बन गई जोगनिया, मैं जोगनिया बन गई जोगनिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा माँ शेरावाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब पाईजै परलोक सवारा। बड़े भाग्य मानुष तन पावा। बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास महाराज कहते, सब संत कहते कि बड़ी मुश्किल से मनुष्य देह मिलता है। सुर माने देवता, देवता लोग भी इस मनुष्य योनि को दुर्लभ कहते हैं, क्योंकि इस योनि में भजन हो सकता है, अन्य योनि में भजन नहीं कर सकते। और एक बात और है, सब योनि पाप नहीं कर रही है। क्या वृक्ष कोई पाप कर रहे हैं? हालांकि उस वृक्ष के अंदर भी वही आत्मा जो हम सबके अंदर है। गौ माता कोई पाप कर रही है? उस गौ माता के अंदर भी वही आत्मा जो मेरे आप सबके अंदर है। एक चींटी से लेकर के हाथी तक कोई पाप नहीं करते, इंसान हर समय पाप करता है। और ये इंसान योनि में पाप करके फिर वो 84 लाख योनि में जाता है। आज श्रीमद् भागवत महापुराण की कथा का चौथा दिवस है। चौथा दिवस है। हम लोग इस ज्ञान रूपी गंगा में आजकल अपने कई जन्मों के मैले मन को धो रहे हैं। बिना हरि कृपा मिलू नहीं संता। जब जब भगवान कृपा करते हैं तो सत्संग मिलता है और संत मिलते हैं। क्योंकि हम लोग अंधे हैं, संत लोग आंखों वाले होते हैं। संत हमारी आंखें खोल देते हैं। महाराज परसों सुना रहे थे कि शास्त्र आंखें होती है, वेद शास्त्र आंखें होती है। सुंदर सुंदर कथा सुना करके संत हमको ज्ञानी बना देते हैं। बिना सत्संग विवेक ना होय, राम कृपा बिना सुलभ न सोय। सत्संग के बिना कोई ज्ञानी नहीं बन सकता। आज लोग मीरा जी की प्रशंसा करते हैं, ध्रुव प्रहलाद की। पूज्य गुरुदेव ने परसों ध्रुव जी की कथा सुना रहे थे, लेकिन पहले उनको संत मिले कौन? देवर्षि नारद जी। मीरा जी को भी गुरु रविदास मिले, इसलिए वो भक्ति में लगी, भक्ति में जुटी। जाली रानी ने गुरु रविदास महाराज का सत्संग सुनती थी, राज मेवाड़ के सुख को छोड़ करके सत्संग में आकर के आपकी तरह बैठ जाती थी, सत्संग सुनती। नहीं तो एक रानी के लिए बहुत बड़ी बात होती। और राजा परीक्षित, जिन्होंने ये भागवत कथा सुनी, जो हम श्रवण कर रहे हैं, एक ऋषि को उन्होंने सताया। ऋषि ने श्राप दिया, ऋषि के पुत्र ने श्राप दिया, राजा खुश हो गए। जिस मरने से जग डरे, मेरो मन आनंद, कब मरूं कब पाऊं पूर्ण परमानंद। संत लोग पाप से डरते हैं, मौत से नहीं डरते वो। राजा परीक्षित खुश हो गए। राजा परीक्षित ने सोचा, शुक्र है परमात्मा, मेरा विलासी भोगी जीवन, आज मेरे ऊपर भगवान की कृपा हुई। मैं तो राज के सुख में, राज के मद में पाप कर रहा था, लेकिन शुक्र है परमात्मा शायद मुझे जगाना चाहते हैं, परमात्मा शायद मेरा कल्याण करना चाहते हैं। आज जब मुझसे गलती हो गई तो ऋषि ने मुझे शाप दी, ये शाप नहीं है, ये भगवान ने कृपा की मेरे ऊपर। तुरंत राजा परीक्षित ने राज का त्याग करके, हम लोग जीवन में कितनी गलतियां करते, कभी मन में नहीं आता कि हम भी त्याग करें तो हरि शरण में जाएं, भगवान की शरण जाएं, गुरु शरण जाएं। राजा परीक्षित ने तुरंत राज का त्याग कर दिया, अपने पुत्र को राजगद्दी में बिठाया और अपने पुत्र को भी ये शिक्षा दे के गए कि बेटा, कभी संत का अपमान नहीं करना। मुझसे गलती हो गई, मुझसे अपराध हो गया। राजा परीक्षित ने तुरंत त्याग दिया और एक लंगोटी राजा ने शरीर में पहनी और चल दिए राजा परीक्षित गुरु शरण में, संत खोज में। आज भगवान मिलना इतना कठिन नहीं है जितने कठिन पूर्ण गुरु मिलने। ये ध्यान दे के सुनना। हम लोग सब भाग्यशाली हैं जिनको सच्चे गुरु मिल जाते हैं, जिनको सच्चे गुरु मिल गए। जब तक जीवन में गुरु नहीं मिला, समझ लेना तो हमारा जीवन अभी शुरू नहीं है। सच्चा जीवन इंसान का तभी होता है जब उसको जीवन में गुरु मिल जाता है। कई लोग कहते हैं, "सानू अजे तक गुरु मिला ही नहीं है।" गुरु तो है, लेकिन तेरी आंख पवित्र नहीं है। धन्ने भगत ने पत्थर में भगवान को माना और पत्थर की पूजा की, हालांकि हमारा मन इतना पवित्र नहीं है। मन पवित्र होगा तो भगवान हर जगह है, क्योंकि भगवान श्री कृष्ण अर्जुन से कहते हैं, "अर्जुन, हर जगह मैं हूं।" लेकिन बड़ा सुंदर अर्जुन कहते, "गोविंद, जिसको तेरे दर्शन, जिस पर आपकी कृपा होती है, वही तो आपको हर जगह देखेगा। हम जैसे पापी आपको थोड़ी देख सकते हैं।" माना कि आप हर जगह, लेकिन ये पापी मन, आंखों से पाप करते, कानों से पाप सुनते हैं, जिभ्या से कितना झूठ बोलते हैं। हम जैसे पापी आदमी आपको हर जगह थोड़ी देख सकते हैं। जिस पर आपकी कृपा होगी, वही तो आपको हर जगह देखेगा, सच में। जहां में बड़ी बात कर ली, जिसने अपने आप से मुलाकात कर ली, उसने सब कुछ कर लिया। जिसने अपने आप को जान लिया, अपने आप को जानना बड़ा मुश्किल है। इसलिए राजा परीक्षित अपना विलासी जीवन का त्याग करके एक सन्यासी का भेष बना करके संत शरण में, संत खोज में चल दिए। संत की खोज करो और मिल जाएंगे। आज चौथा दिन हो गए, आज राजा परीक्षित ये कथा सुना रहे, कथा सुन रहे राजा परीक्षित। मुनि शुकदेव कहते, राजन, चौथा दिन हो गए, 3 दिन आपने कथा सुन ली, कैसा लग रहा है? मैं कथा नहीं कर रहे, मैं थोड़ा थोड़ा बीच बीच से, कथा तो पूज्य गुरुदेव ही सुनाते हैं। आज गुरुदेव कहते हैं, राजन, 3 दिन तुमने कथा सुनी है, कैसा लग रहा है? राजा परीक्षित कहते, गुरुदेव, सुख मिल रहा, सुकून मिल रहा, शांति मिल रही, आनंद मिल रहा। जिन महापुरुष कथा सुन करके, सत्संग में आकर के हमको सुकून मिले, कथा सुन के शांति मिले, मात्र दर्शन करके हमको सुकून मिले, समझ लेना कि हमको पूर्ण गुरु मिल चुके हैं। राजा परीक्षित से मुनि शुकदेव कहते, राजन, मरने से डर लग रहा, अब 3 ही दिन रह गए। राजा परीक्षित कहते, गुरुदेव, मरने से अब डर नहीं लग रहा, क्योंकि सिर पर सतगुरु का हाथ है, सामने सतगुरु है, तो मरने से क्या डर है? एक बार भगवान श्री कृष्ण, जब कौरव पांडव का युद्ध चल रहा था, तो भीष्म पितामह से दुर्योधन ने कहा कि पितामह, आप नमक तो हमारा खाते कौरवों का, लेकिन पक्षपात आप पांडव का करते हैं, पक्षपात आप पांडव का करते हैं। भीष्म पितामह ने कहा, भीष्म पितामह को बात लगी। भीष्म पितामह ने कहा, कल सूर्य अस्त होने से पहले अर्जुन मरेगा या मैं मरूंगा। भगवान श्री कृष्ण ने सुन ली प्रतिज्ञा भीष्म पितामह की, और अर्जुन ने भी प्रतिज्ञा सुन ली। अर्जुन को फिक्र नहीं है। अर्जुन के गुरु भी भगवान कृष्ण थे, सखा भी थे, भगवान भी मानते थे। देखो, अपने सतगुरु को सब कुछ मानो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे। गुरु और शिव में भेद नहीं मानना। गुरु सब कुछ है। जेहि करत ब्रह्मा थके ऋषि मुनि अर देव, कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। कबीर महाराज जी भी कहते हैं कि जिस सुख को खोजते खोजते ऋषि मुनियों के शरीरों में दीमक लग जाते थे सतयुग में, वो सुख, कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। बस तू सीधी सादी भक्ति कर ले, गुरु का बन जा, तेरे को वो सुख घर में प्राप्त होगा, गुरु चरणों में मिलेगा तुझे वो सुख, वो शांति। भगवान कृष्ण ने प्रतिज्ञा सुन ली और अर्जुन ने भी प्रतिज्ञा सुन ली, लेकिन अर्जुन को विश्वास है कि मेरे सिर पे तो मेरे सतगुरु हैं। भगवान कृष्ण, भीष्म पितामह ने दुर्योधन से कहा कि रात के 12 बजे अपनी धर्म पत्नी को मेरे कक्ष में भेजना, मैं उनको अखंड सौभाग्यवती का आशीर्वाद दूंगा तो तुम्हारी जीत होगी। दुर्योधन ने रात के 12 बजे अपनी पत्नी को भीष्म पितामह के कक्ष की ओर भेजा। दुर्योधन की पत्नी भीष्म पितामह के कक्ष की ओर रात को 12 बजे जा रही थी। भगवान श्री कृष्ण रास्ते में खड़े हैं, कहते, देवी, किधर जा रही हो? समझ में आ रही है? कहते, मैं भीष्म पितामह के कक्ष की ओर जा रही, मैं भीष्म पितामह के दर्शन करने जा रही, उनको प्रणाम करूंगी तो वो मुझे अखंड सौभाग्यवती का आशीर्वाद देंगे, मेरे पतियों की जीत होगी, कौरव कभी मरेंगे नहीं। भगवान कृष्ण, देखो सतगुरु कैसे होते, भगवान कैसे होते हैं। भगवान कृष्ण कहते, देवी, तुम रात की 12 बजे, एक स्त्री है, वो संत है और पुरुष है, आप रात के 12 बजे पुरुष के पास जाना ये अच्छा नहीं है, आप एक स्त्री है, वो एक संत है, लोग क्या कहेंगे? अरे, कल सुबह जाना, कल सुबह मिलना, कल सुबह प्रणाम करना, कल सुबह आशीर्वाद लेना। दुर्योधन की पत्नी गुरुमुख नहीं थी। दुर्योधन की पत्नी ने सोचा, बात तो सही है, घर का ही दादा है, घर का ही बुड्ढा है, थोड़ी कहीं जाएगा, रात के 12 बजे मैं क्या करूंगी उसके कक्ष में जा करके? वापिस मुड़ गई। इधर भगवान श्री कृष्ण ने द्रौपदी से कहा कि द्रौपदी उठ। ध्यान दे के सुनना बड़े गौर से, बड़ी सुंदर छोटी सी कथा है। उठ। द्रौपदी कहती है, प्रभु, कहाँ जाना? भगवान कृष्ण कहते हैं, भीष्म पितामह के कक्ष की ओर चलो। द्रौपदी कहती, प्रभु, मुझे भीष्म पितामह पहचानेंगे? भगवान श्री कृष्ण कहते कि घूंघट डालना सिर पे। द्रौपदी कहती कि मेरी आवाज को पहचान लेंगे? भगवान कृष्ण कहते, तुम बोलना नहीं कुछ नहीं, सिर्फ प्रणाम करना। द्रौपदी कहती कि प्रभु, मैं रात के 12 बजे अकेले कैसे जाऊं? भगवान श्री कृष्ण कहते हैं, हम तुम्हारे साथ आते हैं। देखो, भगवान कितना प्रयत्न करते हैं अपने भक्त को बचाने के लिए। गुरु और भगवान ऐसे होते हैं। समर्पण भाव, यदि हमारा सचमुच समर्पण भाव है तो भगवान रक्षा करते हैं, सदगुरु रक्षा करते हैं, जरूर बचाते हैं किसी न किसी रूप में। द्रौपदी कहती, प्रभु, मेरी चप्पल की आवाज को पहचानेंगे? भगवान कहते, चप्पल मेरे पास दे दे। भगवान ने द्रौपदी की चप्पल अपने बाजू के नीचे दबा के छुपा के ली और खुद बाहर, कुटिया के बाहर खड़े रहे भगवान, द्रौपदी को अंदर भेजा। जैसे ही द्रौपदी ने भीष्म पितामह को प्रणाम किया, भीष्म पितामह ने कहा, अखंड सौभाग्यवती, क्योंकि भीष्म पितामह एक महापुरुष थे, पहुंचे संत थे। संत का आशीर्वाद व्यर्थ नहीं जाता, इसलिए संत से आशीर्वाद प्राप्त करना, संत की बद्दुआ नहीं प्राप्त करना। जब भगवान भीष्म पितामह ने अखंड सौभाग्यवती का आशीर्वाद द्रौपदी को दिया, तो द्रौपदी कहती है, पितामह, आपका दिया हुआ आशीर्वाद क्या सत्य होगा? भीष्म पितामह कहते हैं, बेटा, आशीर्वाद तो दे दिया, सत्य होगा, पहले ये बताओ तुम हो कौन है? भीष्म पितामह ने सोचा, मैंने तो दुर्योधन की पत्नी को बुलाया था। हालांकि भीष्म पितामह पांडवों को ये आशीर्वाद देना चाहते थे। कहते, पितामह, आपको पता, मैं पांच पांडवों की पत्नी द्रौपदी हूँ। बेटा, ये आशीर्वाद तो मैं तुम्हें ही देना चाहता था और बहुत खुश हूँ कि आज तुम ही आई हो। पहले ये बता कि तुम आई किसके साथ हो? द्रौपदी कहती कि पितामह, आपको पता कि हमारा है ही कौन है? भीष्म पितामह कहते हैं, बेटी, मुझे पता है वो टेढ़ी टांग वाला होगा, कहाँ है? मुझे भी उनके दर्शन करने हैं। देखा तो श्रीमान जी दरवाजे के बाहर खड़े हैं और ऐसे अपने पीताम्बरी के नीचे द्रौपदी की चप्पल छुपा के ऐसे भगवान खड़े। इधर भगवान श्री कृष्ण सारी रात में सोए हैं, उधर भगवान श्री कृष्ण देखते हैं अर्जुन गूढ़ निंद्रा में सोए हैं। भगवान श्री कृष्ण अर्जुन को उठाते हैं, अर्जुन, अर्जुन, तुम सो रहे? हाँ प्रभु, मैं सो रहा हूँ। तुम्हें नींद आ रही है? हाँ प्रभु, मुझे बहुत नींद आ रही है। अरे, तुमने भीष्म पितामह की प्रतिज्ञा सुनी है? अर्जुन कहते, गोविंद, सुनी है। उन्होंने क्या प्रतिज्ञा की थी? कि प्रभु, उन्होंने प्रतिज्ञा की थी, कल सूर्य अस्त होने से पहले अर्जुन मरेगा या मैं मरूंगा। तो तुम्हें ये पता है कि भीष्म पितामह यदि मन से युद्ध करेंगे तो तुम उनको एक ही तीर से मार देंगे। कि भली भांति पता है मुझे गोविंद, तो क्या तुम्हें मरने से डर नहीं है? और तुम सो रहे? अर्जुन कहते, सतगुरु, मुझे पता है मेरा सतगुरु जाग रहा है, तो मैं अपनी नींद क्यों खराब करूं? तालियां तो बजाओ। सज्जनों, यदि विश्वास हमारा है, तो हमारा विश्वास हमारी रक्षा करेगा। विश्वास रक्षा करता है। जब तक विश्वास नहीं है, कोई रक्षा नहीं करेगा। विश्वास रक्षा करता है। मीरा जी को अपने भजन पर विश्वास था। किसी ने मीरा जी को जहर दिया, किसी ने मीरा जी को नाग का पिटारा भेजा, बड़ा विरोध मीरा जी का किया लोगों ने, लेकिन मीरा जी टस से मस नहीं हुई। इसीलिए कहते हैं, भक्ति करे कोई सूरमा। भक्ति सब लोग नहीं कर सकते, कोई कोई कर सकता। रुई की बत्ती बनाते हैं, लोगों को प्रकाश देती है बत्ती और खुद जल जाती है। ऐसे साधु पुरुष होते हैं, लोगों को विश्वास दिलाते हैं कि भगवान है, सत्य एक परमात्मा है, लेकिन खुद वो जल जाते हैं। लोगों को साबित कर देते कि भगवान है, सत्य परमात्मा है, परमात्मा का नाम है। जिसके लिए मीरा जी कहती थी, हे गोविंद, हे द्वारिकाधीश। मीरा जी को मीरा की सखियां और सहेलियां कहती थी। कथा बड़ी लंबी है। ये नाम जपना छोड़ दे, क्योंकि सब लोग तुम्हारा विरोध कर रहे हैं। मीरा जी को मीरा जी की सखियां और सहेलियां कहती थी, संतों का संग जाना छोड़ दे, सब लोग तुम्हारी निंदा कर रहे हैं, सब लोग तुम्हारी चर्चाएं कर रहे हैं। मीरा जी कहती, कितना सुंदर मीरा जी कहती है कि मेरा तो मन करता कि मैं छोड़ दूं, मेरा तो मन करता है कि मैं नाम जपूं ही ना, और ना मेरा मन करता कि किसी को देखने को, लेकिन अब आदत सी बन गई है। क्या करूं सखियों, आदत बन गई है। अब मैं तो सोचती हूँ कि मैं विष्णु का नाम ही ना लूं, कृष्ण का नाम ही नहीं जपूं, संतों का संग ही नहीं करूं, लेकिन अब मेरा बांके बिहारी भी मेरे बिना रह नहीं सकता। भगवान को हम याद करते हैं, वो भी हमको याद करते हैं। बात भी सही है। एक शराबी को कहो कि शराब पीना छोड़ दे, वो शराब पीना छोड़ेगा? आपके कहने पे नहीं छोड़ेगा। एक बीड़ी पीने वाले को कहो कि तू बीड़ी पीना छोड़ दे, क्या वो बीड़ी पीना आपके कहने से छोड़ दे? एक भक्त को आप कैसे कह सकते कि नाम जपना छोड़ दे? वो कैसे छोड़ेगा? भजन का है नशा जिसको, सुरा का क्या गुजारा। भजन का नशा। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। सब छोड़ के गुरु की शरण आ जाओ। सब कुछ छोड़ के हरि शरण आ जाओ, गुरु शरण आ जाओ बस। इस सत्संग का लाभ ले लो। इस सत्संग की घड़ियां हमारे काम आएगी और हमारे संग जाएगी। बाकी आपके पास सोना चांदी जो भी है, सब लोग ले लेंगे पैसे। ये सत्संग की घड़ी है, इसको कोई नहीं लेगा। इसलिए मीरा जी ने मेवाड़ के सुख छोड़ करके संत गुरु रविदास जी महाराज जी के चरणों का चरणामृत पीती थी। आग लगी है दुनिया के सुख में। जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होए, ये भगवान शंकर भी कहते थे। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। राम भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। हरि भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। सब गाएं। श्री राधे। राम भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। हरि भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। श्री राधे। इस काया का कोई ना ठिकाना, इस काया का कोई ना ठिकाना, एक दिन माटी में मिल जाना, एक दिन माटी में मिल जाना। राजा हो, राजा हो या रानी, ये काया तेरी हो गई पुरानी। राजा हो या रानी, ये काया तेरी हो गई पुरानी। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। हरि बोल श्री राधे। श्री राधे। हरि बोल, हरि बोल। हाड़ जले जैसे सूखी लकड़ियाँ, हाड़ जले जैसे सूखी लकड़ियाँ, मांस जले जैसे घास गठरिया, मांस जले जैसे घास गठरिया। धुआं उड़े, धुआं उड़े आसमानी, ये काया तेरी हो गई पुरानी। धुआं उड़े आसमानी, ये काया तेरी हो गई पुरानी। गुरु भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। हरि भजन कर प्राणी, ये काया तेरी हो गई पुरानी। लख चौरासी भोग के आया, लख चौरासी भोग के आया, मुश्किल से तूने नर तन पाया, मुश्किल से तूने नर तन पाया, इसकी कदर ना जानी। उमापति महादेव की। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर गोविंद से प्रीत। आए हैं सो जाएंगे। राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बांधे जात जंजीर। राम नाम जप ले सजना, तेरा यहाँ भी आदर होगा और आगे भी आदर होगा। लेकिन इस कलयुग में कौन आदर करेगा? एक कलयुग जीव। लेकिन राम तो करेगा। तू कर गोविंद से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू कर प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। सभी गाइए बड़े भाव से, प्रेम से। बस यही है जग की रीत, हाँ, यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। बस यही है जग की रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत गुरु मंगलम्, गुरु मंगलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं मेल लैन वे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं। मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे, रब मेरा सतगुरु बन के आया मैनूं वेख लैन दे। लाइट चेंज करा, लाइट चेंज करा। ओम, ओम, नारायण, नारायण। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय। राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की, श्री श्रीमद्भागवत महापुराण की, लक्ष्मी नारायण भगवान की जय, गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। कोई, चुपचाप बैठे होई, सब लोक लाज होई, चुपचाप बैठे होई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार हारा माले, मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। तेरे लिए ओ जानी, दर दर की काकशानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की काकशानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हारा माले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। तो अज्ज पूर्णिमा, भाद्र महीने दी पूर्णिमा और चंद्र ग्रहण। ग्रहण दा समां और पूर्णिमा, एह्दे विच सत्संग सुनने दा, कथा सुनने दा, जप करने दा 1000 गुणा फल ज्यादा। 1000 गुणा भी नहीं, करोड़ गुणा। 1000 भी थोड़ा। अज्ज ते बड़ा बड्डा सबब लब्भा तुसें गी, बड़ा महान। अज्ज भाद्रो महीने दी पूर्णिमा, और अज्ज चंद्र ग्रहण भी है। 12 बजियै 57 मिनट पर सूतक लग्गी गेदा ऐ। ग्रहण लग्गने कोला पैह्ले सूतक लगदा। तो 12 बजियै 57 मिनट पर सूतक चला। सूतक दे विच और 9 बजियै 57 मिनट पर ग्रहण शुरू होई जाना। 1 बजियै 29 मिनट पर एह् ग्रहण, चाहे ओह् गायत्री मंत्र ऐ, चाहे चाहे ओह् नमः शिवाय ऐ, चाहे ओह् गुरु मंत्र, गुरु मंत्र दा बड़ा महत्व। ग्रैह्ण दे बिच जेह्ड़ा जप कीता जंदा ऐ, ओह्दे कन्नै की होंदा ऐ? कि जिन्ने अक्खर उस मंत्र दे होंदे न, ओह्दा ओह् शुरू होई जंदा। मतलब, समझ लैओ, जिन्ने अक्खर उस मंत्र दे बिच न, इन्ने हजार जप करने दा फल प्राप्त होई जंदा ऐ ग्रैह् च जप करने। ग्रैह् दे बिच जरूर जप करना, जरूर। सौना नहीं, सौना वर्जित है। ग्रैह् बिच खाना भी वर्जित है। ग्रैह् दे बिच खाने आह्ला इंसान चंडाल बनदा। हां, सूतक दे बिच तुसी सूत ऐ दित्ती दी, जेह्ड़ा कोई रोगी ऐ, बमार ऐ, ओह् फल खाई सकदा, अन्न ओह् बी नहीं खाई सकदा, फल। जां फिर उस अन्न च ग्रैह् लग्गने कोलों पैह्ले कोई तुलसी दा पत्ता पाई ओड़े दा, कोई कूशा पाई ओड़ी दी ऐ मासा। ग्रैह् बिच ते बिल्कुल नहीं तुस खाना चाहिदा, इत्थूं सिद्धा कि मल मूत्र भी विसर्जन नहीं करना चाहिदा। और जप करो, खूब जप। मतलब, जेह्ड़ा कुसै गी 50 साल जप करने च फायदा होना ना, ओह् तुसें ग्रैह् दे बिच जप करने कन्नै मिली जाना। 50 साल। जि'यां गायत्री दे बिच 24,000 मंत्र जपने दा तुसें फल लब्भी जाना। ग्रैह् बिच खूब नाम जपना, खूब भजन करना, कथा सुननी, सत्संग सुनना, सावधान होई जाना। ग्रैह् दे बिच कोई साढ़े कोल गलत कम्म, जे पुन्न ना ते पाप भी एह्दे बिच बड़ा ज्यादा मिलदा ऐ। एह्दे बिच कोई पाप नहीं करना। ज्यादा कोला ज्यादा भगवान दा भजन करना। जि'यां 9 बज्जियै 57 मिंट उप्पर एह् ग्रैह् शुरू होना, 1 बज्जियै 29 मिंट उप्पर एह् खत्म होना, ओह्दे बिच तुसें सौना नहीं, भगवान दा भजन करना। सौने कन्नै पाप होना, भजन करना पाप। खाना कुछ नहीं। फिर स्नान करियै फिर तुस खाई सकदे हो। सूतक दे बिच फल खाई सकदे हो। हां, कोई कूशा पेदी है, कोई तुलसी पेदी है, ओह् खाई सकदे हो, पर ग्रैह् दे बिच नहीं। और एह्दे बिच दान दा बड़ा महत्व, बड़ा ज्यादा। तो ग्रैह् दे बिच जेह्ड़ा दान आ, ओह् ब्राह्मण गी नहीं देना। उस दान गी ब्राह्मण नहीं देना। ओह् जेह्ड़ा कोई झाड़ू मारने आह्ला, सफाई कर्मचारी, जां जेह्ड़ा कोई डंगर सुट्टने आह्ला होऐ, एह् जेह्ड़ा ग्रैह् दे बिच दान ऐ, एह्दा फल बड़ा ऐ, पर एह् उसी दित्ता जंदा ऐ। जां कोई गरीब होऐ बेचारा, इस दान दा हकदार ब्राह्मण आंदा, क्योंकि सूतक दा दान होंदा, पर फल बड़ा, महात्म बड़ा। ग्रैह् दे बिच तुसें इस दान दा 1000 गुणा फल ज्यादा ऐ। इक मुट्ठी जेह्ड़ा दान एह्दे च ग्रैह् च तुसें करी ओड़ना, ओह् थुआढ़े लेई अक्षय दान होई जाना। ग्रैह् गी ते लोक बलगदे रौंह्दे न, ते ओह् दान ब्राह्मण गी नहीं देना, ओह् दान कुसी देना? सफाई कर्मचारी गी, कुसै गरीब कोई बंदा ऐ, उसी देना। कड्ढियै रक्खी ओड़ना। जिसलै ग्रैह् लग्गग, ओह्दे बिच्चों तुसें दान थोह्ड़ा जेहा रक्खी ओड़ना कड्ढियै। पर देना उस बंदे गी, ब्राह्मण गी दान नहीं होंदे, मतलब ब्राह्मण गी बुद्धि भ्रिश्ट करी ओड़दा। उस दान दा हकदार ओह् ऐ जेह्ड़ा सफाई कर्मचारी ऐ, जां कोई जेह्ड़ा मैं पैह्ले तुसें दस्सेआ, कोई चंडाल योनि च ऐ, ओह् इस दान दा हकदार ऐ। पर करना जरूर। ग्रैह् दा दान अक्षय दान ऐ। तो अज्ज जेह्ड़ा भगवान दी कथा दा, सत्संग दा बड़ा ज्यादा म्हत्तव ऐ, बहुत ज्यादा। एह् समझ लैओ कि बड़ी ज्यादा थुआड़े पर भगवान दी कृपा होई कि पुन्नेआ बी ऐ ते ग्रैह्ण बी ऐ, जेह्दे बिच सूतक चलन लगी पेदा ऐ, जेह्दे तुसें भगवान दी पवित्र कथा सुनने गी मिली लगी पेदी। बहुत कथा दे बाद च तुसें जप करना अपने गुरु मंत्र दा। जिन्ने धड़ी ग्रैह्ण र'वै, इन्ने धड़ी सौने दी कोशिश नहीं करनी। नेईं थुआड़े कोलों बेहियै जप करना, तां सेइयै करो, करो जप। चलदे फिरदे करो जप। कुछ नहीं खाना तुसें जिसलै ग्रैह्ण लग्गी। मैं सना दा हा, दूसरा, अज्ज गुरु पूर्णिमा दा श्राद्ध शुरू होई गेआ। भाद्रो म्हीने दी पुन्नेआ दा श्राद्ध अज्ज शुरू होई गेआ। 16 श्राद्ध होंदे। कृष्ण पक्ष च प्रतिपदा कोलों, कल प्रतिपदा शुरू होई जाना पैह्ला श्राद्ध, अज्ज पूर्णिमा। और एह् मस्सेआ धड़ी जमराज केह् करदे, साल विच एह् जेह्ड़े 16 दिन न, सारे दे पितरें गी इस धरती पर भेजदे, क्योंकि पितरें दा डिपार्टमेंट जेह्ड़ा ओह् जमराज कोल। जिस जिस योनि च बी जेह्ड़ी आत्मा ऐ, जि'यां कोई वित्त मंत्री होंदा, उस मंत्री कोल पूरा खाता होंदा अपने डिपार्टमेंट दा। कोई गृह मंत्री होंदा, ओह्दे कोल पूरा खाता होंदा। इ'यां गै एह् जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ पितरें दा, एह् जमराज कोल। अज्ज कोलू जमराज ने सारे दे पितर जेह्ड़े न, इस धरती पर भेजी ओड़े ते जाओ अपने अपने घरें, 16 दिन अपने घर रहो। थुआड़े वंश जेह्ड़े, जिंदी अस अंश आं, एह् साढ़ा शरीर ओह्दी बदौलत ऐ, माता पिता दी बदौलत। शरीर तिन्न ऋण न साढ़े कोल, पितर ऋण, ऋषि ऋण, देव ऋण। पितरें सानू केह् दित्ते दा? शरीर। ते माता पिता दी बदौलत ते शरीर ऐ साढ़ा। ऋषियें सानू केह् दित्ते दा? गोत्र, पहचान। गोत्र दे बगैरा कुछ भी बंदे गी प्राप्त नहीं होंदा। एह् कु'नें दित्ता? ऋषियें। ऋषियें दा भी ऋण। पुछदे नहीं थुआड़ा गोत्र केह्ड़ा बई? ते गोत्र बगैरा ना देव कार्य होंदे ते ना पितर कार्य होंदे। ऋषियें तुसेंगी केह् दित्ता? गोत्र। पितरें केह् दित्ता? शरीर। ते देवते केह् देआ दे असेंगी? भोग, सुख। ते देवते दी बदौलत ऐ सुख, भोग, ऐश्वर्य। एह् त्रै ऋण न। देवतें दा ऋण मुकदा होम करियै, हवन करियै। जेह्ड़े लोक होम नहीं करदे, उ'नेंगी पितर दोष लगदे। ऋषि ऋण, एह् जेह्ड़ी तुस कथा सुना दे ओ, स्वाध्याय करदे ओ, जप करदे ओ, एह्दे कन्नै थुआड़ा ऋषियें दा ऋण समाप्त होंदा। ते पितरें दा रिण आई जाग 15 दिन साला दे विच। देवतें दी तुस पूजा नेईं करगे ओ ते बख्शे जागे ओ, पर पितरें दा श्राद्ध नेईं करगे ओ ते बख्शे नेईं जागे। पितरें दा श्राद्ध केह् करदा? जि'नेंगी पितर दोश लग्गी जंदा, हून 16 दिन पितर थुआड़े घर आई गे न, जमराज ने उ'नेंगी छोड़ी ओड़ेआ। हवा रूप च, आत्मा रूप च ओह् थुआड़े घर आई गे। जिस तित्थ उप्पर थुआड़े पितर दा श्राद्ध होंदा ऐ, अगर तुस उस तित्थ उप्पर श्राद्ध नेईं करदे ओ, ते पितर तुसेंगी श्राप दिंदे न। फिर पितर केह् श्राप दिंदे कि थुआड़ा वंश खत्म होई जाए, थुआड़े घर बेबरकती रवे, थुआड़े घर कलह कलेश पेदा रवे, थुआड़े बच्चे जेह्ड़े माता पिता दे आखेआ नेईं लग्गन, आज्ञा नेईं मनन, कारोबार, बपार, दुकान, कोई भी यकदम ठप होई जाए। जिन्नी मर्जी मेहनत करा दा बंदा, पूरी नेईं पवा दी। एह् समझी लैओ कि पितर दोश दियां नशानियां न। जिसले कम्म करने दे दिन औने, मेहनत करने दे दिन औने, बंदा बमार होई जाना। बच्चे दे पेपरें दे दिन औने, बच्चे बमार होई जाने। एह् पितर दोश, पितर दी बख्श। इस करियै जेह्ड़ी तित्थ उप्पर थुआड़े पितरें दा श्राद्ध ऐ, उस तित्थ उप्पर तुसें श्राद्ध करना। नेईं थुआड़े कोल कुछ बी, एह् बी लिखे दा ऐ, नेईं थुआड़े कोल कुछ बी ते पितर केह् आखदे? आखदे, इक मुट्ठ हरा घाऽ लेइयै ते गौ माता गी पाई ओड़ साढ़े नां। नेईं तेरे कोल कुछ बी श्राद्ध करने दी समर्थ ऐ, इक मुट्ठ हरा घाऽ गौ माता गी पाई ओड़, अपने पितरें गी याद करियै, पितर तां बी खुश होई जंदे। श्राद्ध नां श्रद्धा। ते जे कुसै है ते अपने चाऽ कन्नै, श्रद्धा कन्नै उं'दा श्राद्ध करना। चाऽ, पितर चाऽ गी दिखदे। श्राद्ध दा समां 12 बजे दे बाद च, 12 बजे धोड़ी देवतें दा समां, 12 बजे दे बाद च ब्राह्मणें गी रुट्टी खलानी। एह् निं कि तुसें फाह् बड्ढो, 6 बजे कुसै गी रुट्टी खलाई ओड़ो, ओह् श्राद्ध थुआढ़ा निं लगदा। उस श्राद्ध च थुआढ़े पितरें गी नेईं रुट्टी खाइयै गे, नराज न। 12 बजे दे बाद श्राद्ध शुरू होंदा ते 2 बजे तक। 12 ते 2 बजे दे बिच ब्राह्मणें गी रुट्टी खलानी। और जिस ब्राह्मण गी रुट्टी आखनी, इक दिन पैह्ले आखनी, फिर उस ब्राह्मण दे पैह्ले पैर धोने। एह् समझियै निं धोने कि ब्राह्मण दे धोआ दा, समझी लैना एह् जेह्दा श्राद्ध करा दा, मेरे पिता दा, मेरा पिता आया। ओह्दे बिच अपने पिता दे भाव गी दिक्खना। फिर उस चाऽ कन्नै एह् निं कि ब्राह्मण दे रुट्टी खलाने कोला पैह्ले आपूं खाई लैनी, फिर बी पितर थुआढ़ा दरवाजे च बापस होई जाना। पितर बड़ी सूक्ष्म तरीके कन्नै थुआढ़ी श्रद्धा गी दिक्खा दे, थुआढ़े चाऽ गी दिक्खा दे, थुआढ़ी खुशी गी खुशी कन्नै करा दा जां दुखी होइयै करा दा। में तुसें पैह्ले सनाया कि दो बारी पितर नचदे न। इक बारी उसलै पितर खुशियां मनांदे न जिस मौके साढ़े घर पुत्तर जन्म लैंदा, उस दिन पितर नचदे न, खुशियां मनांदे न, साढ़ा वंश चलेआ, साढ़े नां दा श्राद्ध करो, सानू कोई पानिया दा घुट्ट पलैग। उस दिन नचदे न जिस दिन साढ़े घर पुत्तर होंदा। इक पितर उस दिन खुशियां मनांदे न जिस दिन साढ़े घर नमीं नूंह औंदी। उस दिन पितर उस नूंहां गी आशीर्वाद दिंदे न कि बच्चू, साढ़े श्राद्ध करा करेआं, साढ़े श्राद्ध आह्ले दिन चु'ल्ल बालेआं। ते दो बारी पितर खुशियां मनांदे, इक दिन जिस दिन नूंह घर औंदी ऐ, ते एह् हून गृहिणी ऐ, इन्न साढ़ा श्राद्ध करना ऐ। और जिस स्त्री कन्नै पितरें दा आशीर्वाद होग ना, महाराज जी, ओह्दी बल्ले बल्ले होई। सीता कन्नै पितरें दा आशीर्वाद हा। सीता अज्ज धोड़ी बझोआ दी ऐ, पितरें आशीर्वाद दित्ता हा, जा बेटी, साढ़े पुत्तरा दा नां लोक बाद च लैङन, पैह्ले दुनिया तेरा नां लै करै। सीता राम आखन, राम सीता कोई निं आखन। जा, तुगी अस आशीर्वाद देइयै जन्ने आं बेटी, तेरे घर ऐसे दो पुत्तर होङन जिंदा जुगें जुगें धोड़ी नां चलग। साढ़े पुत्तरा दा नां दुनिया बाद च लैग, पैह्ले साढ़ी नूंह दा नां लोक लै करङन। हर कोई सीता राम आखदा, राम सीता कोई निं आखदा। एह् पितरें दा आशीर्वाद, क्योंकि उ'नें श्राद्ध कीता हा अपने पुत्तर। अरे, जे श्राद्ध परंपरा नेईं होंदी ते राम गी केह् लोड़ ही करने? पंज पांडव देवतें दे अवतार हे, उ'नेंगी केह् लोड़ ही करने? भीष्म पितामह गी केह् लोड़ ही करने? ओह् कोई ज्ञानी नेईं हे। और एह् 15 दिन, 16 दिन पितर हून थुआड़े घर औने न, थुआड़ी हर इक हरकत गी उ'नें दिक्खना। बगैर सद्दे गै पितर आई जंदे न, उ'नेंगी सद्दने दी लोड़ निं ऐ। श्राद्धें दे बिच साला च 15 दिन एह् श्राद्धें दे न, पितरें दे न। जेह्ड़ा बंदा इ'नें 15 दिनें च अपने पितरें दा श्राद्ध नेईं करदा, मस्सेआ आह्ले दिन पितर उसी श्राप देइयै जंदे न कि जा पुत्तर, तेरा वंश रुकी जाए, तेरा वंश निं अग्गें चले, तेरे घर गरीबी आई जाए, तेरे घर तेरे बच्चे जेह्ड़े न, ओह् बिल्कुल तेरी आज्ञा दा पालन निं करन। पितरें दा श्राप जेह्ड़ा बंदे दा बिल्कुल खत्म करी ओड़दा बंदा। ते जे ओह् आशीर्वाद देइयै जान, फिर ओह् रोंदे जंदे न। जि'यां जि'यां ओह् रोंदे जंदे ना, इ'यां इ'यां फिर साढ़े घर गरीबी आना शुरू होई जंदी, दलिद्दरता आना शुरू होई जंदी। और पितर दोष केह् ऐ? पितर दोष एह् ऐ कि बच्चे माता पिता दे आखे नेईं लग्गने। पितर दोष केह् ऐ कि घरा बिच कलह कलेश रौह्ना, जनानी बंदे दी निं बननी, प्यो पुत्तरा दी निं बननी, भ्राएं भ्राएं दी निं बननी, सस्स नूंह दी निं बननी, इसी पितर दोष आखदे। बच्चे वन सैंसर होने, कारोबार, बपार, दुकान यकदम ठप्प होई जाना। जिस कम्मा गी हत्थ पाना, ओह् कम्म तोड़ नेईं होना, अद्धा च रुकी जाना। इत्थूं सिद्धा पितर दोष करी ओड़दे कि बच्चें दे रिश्ते होना बंद होई जंदे, रिश्ता गै निं होंदे। एह् पितर दोष ऐ। विधि भुक्खे निं ऐ पितर थुआड़े कुछ खाने दे, सिर्फ चाऽ दिखदे, श्रद्धा दिखदे, जेह्ड़ी तिथ आई ऐ, उस तिथ दा उं'दा श्राद्ध करी ओड़ो, खुश होई जाना, खुश होई जाना। और एह् बी दस्से दा ओह्दे बिच कि जेह्ड़े लोक अपगति मरे दे होन, फाह् लग्गी, एक्सीडेंट, सड़ियै, डुब्बियै, सप्प लड़ियै, बिजली कन्नै, उ'नें लोकें दा श्राद्ध चौदेआ गी जरूर करना। मस्सेआ दे इक दिन पैह्ले उस दिन उं'दा श्राद्ध करना। तित्थ उप्पर ते करना, पर उस दिन जरूर करना, क्योंकि जेह्ड़े अपगति मरे दे लोक न, इं'दा श्राद्ध चौदेआ गी कीता जंदा ऐ, जरूर करना। सुहागन स्त्री, पति जींदा होवे ते पत्नी चली गेदी होवे, ओह्दा श्राद्ध नौमीं गी करना, नौमीं गी जरूर करना। सन्यासी, कोई सन्यासी ऐ, थुआड़े घरा च कोई साधु बनी गेआ होना, कोई सन्यासी, माता पिता तित्थ उप्पर ते करना, पर एकादशी आह्ले दिन उं'दा श्राद्ध करना। कोई साधु सन्यासी थुआड़े कुला च कोई बने दा होऐ, एकादशी गी ओह्दा श्राद्ध जरूर करना। शास्त्र दी आज्ञा कन्नै कम्म करना, जो भी है शास्त्र दी आज्ञा। फिर एह् भी चीज दिक्खनी कि अगर चार भ्राऽ न, एह् निं सोचना कि जिस भ्राऽ च माता पिता रौंह्दे हे, उं'दी गै श्राद्ध करो। अगर थुआड़ी चुल्ल बक्खरी ऐ, अगर थुआड़ी चुल्ल बक्खरी ऐ, ते जां ते फिर ओह्दे बिच हिस्सा पाई आओ, जां हिस्सा पाई आओ, बड़े दुखी होई जागे, नेईं करगे। ते जां फिर जे चुल्ल बक्खरी ऐ ते फिर बक्खरा करो। ते जां फिर चारे भ्राऽ मिलियै 1000-1000 रपेआ, 2-2000, 5-5000 जिन्ना औंदा, एह् लै भाई भ्राऽ, तूं पिता दा श्राद्ध करना ते एह् लै मेरा हिस्सा लेई लै। जेह्ड़े लोक हिस्सा नेईं पांदे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदे। एह् निं दिक्खना मां प्यो ओह्दे च रौंह्दे हे ते ओह् करो। जे चुल्लां बक्खरियां होई गेदियां ना, ते जां बक्खरा करो, ते जां फिर ओह्दे बिच हिस्सा जरूर पाओ, नेईं ते पितर दोश दे शकार होई जागे ओ। तुस नवरात्रें दा बर्त करो ते कक्ख निं होग, नेईं करगे ओ तां बी कक्ख निं होग, करना चाहिदा, अच्छी गल्ल ऐ। तुस देवी देवतें दी पूजा करो, नेईं करगे ओ ते तां बी कोई निं, पर करनी चाहिदी। पर जे तुस पितरें दा श्राद्ध निं करगे ते फिर बची निं सकदे। पक्की गल्ल ऐ, पक्की गल्ल ऐ। श्राद्ध देना। 15 दिन ओह् पितर थुआड़े घरें आई गे न। अज्ज कोलू जेह्ड़ी जेह्ड़ी तित्थ दा श्राद्ध ऐ, बड़े चाऽ कन्नै, खुशी कन्नै करो। में पैह्ले तुसेंगी दस्सेआ कि नूंह् औंदी ऐ ते पितर नचदे न, ते फिर नूंह् जे पितरें दा श्राद्ध निं करे, ते महाराज जी, फिर पितरें दा श्राप केह् करदा? ओह् बच्चे मां प्यो गी गालां कड्ढने आह्ले अग्गों पैदा होंदे। एह् पितरें दा होंदा। ओह् निक्के निक्के गै मां प्यो दे आखेआ निं लगदे, गालां कड्ढन लगी पौंदे मां प्यो। मनदे निं ऐ। लड़ाई पेई जंदी, कलह पेई जंदी, दुखी रौंह्दे, परेशान रौंह्दे। इस करियै में तां आखा ना कि श्राद्ध जरूर करना, इसी निं भुलाना, क्योंकि 15 दिन जिस तित्थ दा उस तित्थ दा करो, रोज समाप्ति रोज करो। नेईं थुआड़े कोल कुछ ऐ, गवा गी घाऽ पाई ओड़ो ते पितर तां बी खुश होई जाङन। पर जे पल्ले सब कुछ ऐ ते फिर करो। इक ब्राह्मण गी बुलाओ, दो ब्राह्मण, ज्यादा ब्राह्मणें गी बुलाने दी श्राद्ध च आज्ञा गै है। इक ब्राह्मण, दो ब्राह्मण, बद्ध कोलू बद्ध त्रै ब्राह्मण। ते तिन्न ब्राह्मण कोलू मती आज्ञा च निं श्राद्ध दी रुट्टी खलानी। बद्ध कोलू बद्ध तिन्न ब्राह्मण, तिन्न ब्राह्मण, पिता, बाबा, पड़दादा। तो एह् श्राद्ध करने, फिर श्राद्ध दा सब तो ज्यादा उसलै रिण मुकदा बंदे दा, जिसलै बंदा गेआ जी जाइयै अपने पितरें दा रिण मुकांदा। इक बारी गेआ जी बी जरूर जाना, जरूर जाना। गेआ जी जाइयै जेह्ड़ा पितरें दे नांऽ दा तुस तिल कुल देई आगे ओ, ओह् अक्षय होई जाना। आखदे एह् जेह्ड़े 15 दिन च तुस श्राद्ध करदे ओ नी, इ'नें श्राद्धें कन्नै साल भर थुआड़े पितर जेह्ड़े ओह् प्रसन्न रौंह्दे, खुश रौंह्दे। तुसेंगी साल भर ओह् आशीर्वाद दिंदे रौंह्दे। अगर एह् 15 दिन तुस उं'दा श्राद्ध नेईं करगे ओ, साल भर तुसेंगी उ'नें श्राप गै देना होना, जिल्लै औना उ'नें श्राप गै देना। ते साढ़ी जायदाद सांभी दी, साढ़ा हिस्सा सांभे दा। जि'यां हून तुसें गी 5-5 लक्ख रपेआ मिलेआ ते पितरें दा मिलेआ हा, थुआढ़ी मेह्नत थोड़े ही, ते पितरें दी। मरियै बी देआ दे लोक, उं'दियां जमीनां सांभी दियां न, उं'दे घर सांभे दे न, ते फिर बंदा उं'दा श्राद्ध नेईं करन ते छोड़ग बंदे? कदें बी निं छोड़दे। ते सारी उम्र पलोई पलोइयै मारी सच्च मिला, खून चूसी ओड़दे। फिर बद्ध कोला बद्ध पितर दोश दे बिच इक एह् बी दस्से दा कि अंदरों अंदरी बंदे दा खून चूसी ओड़दे। बमारियां ऐसियां लाई ओड़दे, ऐसियां लाई ओड़दे, सुकदा, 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 सुकदा बंदे गी कुसै दा ज्यादा करोपी होई जान ते मारी बी ओड़दे। उस घरा च नौजवान मौतां होई पौंदियां ते मता पितर दोश होई पौंदा। नौजवान मौतां होई। इस करियै श्राद्ध जरूर करना ते आशीर्वाद लैना पितरें कोल। हत्थ जोड़ियै प्रार्थना भी करनी कि हे पितर देवता, मैं गरीब बंदा, कुछ नहीं करी सकदा, मेरा जो दिल कुरलै एह् स्वीकार करेओ। और जिस ब्राह्मण गी तुसें रुट्टी आखी, उस ब्राह्मण दे बिच अपने पिता दा श्राद्ध ते पिता गी दिक्खो, माता दा श्राद्ध ते मां गी दिक्खो। एह् कदें नहीं भावना करनी कि ओह्का ब्राह्मण आए दा साढ़े घर रुट्टी खान, जां एह् दूआ आए दा, एह् पिता आए दा थुआढ़ा, एह् माता आई दी ऐ थुआढ़ी, एह् बाबा आए दा थुआढ़ा। फिर उ'नें दक्षिणा श्राद्ध कीता, दक्षिणा ओह्दे नां दी, जिसलै तुस चाऽ ते खुशी कन्नै करगे, फिर ओह् दौनें दौनें हत्थें आशीर्वाद देगे। उस नूंह् गी जेह्ड़ी श्राद्ध करा दी होग, फिर उस नूंह् दे बच्चे जेह्ड़े अफसर बनङन, उस नूंह् दे बच्चे मती मतियां पढ़ाइयां करङन, उस जेह्के बी करियै दिक्खी लैओ तुस, उस नूंह् दी कदें जिंदगी च कमी नहीं कुसै चीज दी आन लगी, जेह्ड़ी चाऽ कन्नै श्राद्ध करे। श्राद्ध करियै फिर एह् बी गल्ल आखनी कि हे पितर देवता, मेरे गरीब बंदे दा तिल पुन्न जेह्ड़ा कबूल करेओ और मिगी आशीर्वाद देइयै जाओ कि मेरा घर अग्गें बधे, फले, मेरे बच्चे दियां नौकरियां लग्गन, थुआढ़े आशीर्वाद मिलन। महाराज जी, सब कुछ ठीक होई जाना। देवी देवते दी पूजा नेईं करगे ते कक्ख नहीं तुसें होना। ते पितरें दा श्राद्ध 15 दिन नेईं करगे ते महाराज जी नेईं बचदे। पितरें दा कोप बड़ा भैड़ा होंदा। पितरें दा कोप बंदे गी सारी उम्र सुखी नहीं। हून एह् 15 दिन साला च इक बारी औंदे न थुआढ़े घर, ते हून एह् 15 दिन तुसें सावधान होई जाना। जेह्ड़ी तित्थ होंदी ऐ, उं'दा जरूर मंडला गै मनसो, नेईं कुसै गी बनाई सकदे। मंडला गै मनसी ओड़ो उं'दे नां, गवा गी गै कुछ चारा पाई ओड़ो, तां बी पितर खुश होई जान। ते सब कुछ होंदे, एह् आखेओ कि असें नेईं करना। जिस दिन थुआढ़े मुंहा चों होआ नेईं करना, उस दिन गै उं'दा श्राप लग्गी जाना। और श्राप दिनों दिन तुस दौन होंदे जागे, अग्गें नहीं बधी सकदे। पक्की गल्ल। तो मैं सना दा हा, उस समय एह् बी पितर दोश दी निशानी होंदी, जेह्ड़ी बड़ी भयंकर बमारी दा। उ'नें केह् खाना? खाना ते असें बी ऐ सब कुछ, कोई कुछ नहीं खाना। सिर्फ ओह् थुआढ़ी श्रद्धा गी, थुआढ़े चाऽ गी। शंकर भगवान, आओ कथा लेकर चलने। पैह्ले मैं पितरें गी प्रणाम कीता, फिर मैं तुसें ग्रहण दा समां दस्सेआ कि 9:56 बजे ग्रहण शुरू होई जाना, 1:29 मिनट पर खत्म होना। ओह्दे बिच तुसें भजन करना मालक दा, कीर्तन करेओ, बड़ा मन, बद्ध कोला बद्ध जप करेओ। उस श्रवण करने दा तुसेंगी जेह्ड़ा फल मिलना ऐ, जिन्ने अक्खरें दा तुस जप करा दे ओ ना, इन्ने अक्खरें दे 1000 मंत्र दा जप दा फल मिलना। बद्ध कोला बद्ध जप करेओ, बड़ा अच्छा, 1000 गुणा फल बाद्धा होई सके तो थोड़ा बहुता ग्रहण दे विच दान करिए, कोई लक्ख चौल, कोई थोड़ी दाल, कड्ढियै रक्खी ओड़ेओ, जिसलै ग्रैह् बनग ते कुसै गरीब बंदे गी ओह् राशन देई ओड़ेओ, ब्राह्मण गी देओ, कुसै गरीब बंदे। ग्रैह् दा दान ब्राह्मण गी। इस करियै श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर भगवान ने इक त्रिपुरासुर नां दा राक्षस उसी मारेआ। ओह्दा पुत्तर ही गयासुर। जिसलै ओह् जुआन होआ ते नारद ने उसी सनाया कि तेरे पिता गी देवतें शंकर भगवान कोलों मरवाई ओड़ेआ। जिसलै उसी पता लग्गा कि देवतें मेरे पिता गी मरवाया, आखन लगा, तपस्या करियै ना बदला लैना। उस गेसुर नां दे असुर ने बड़ी तपस्या की, बड़ी ज्यादा। जिसलै बड़ी ज्यादा तपस्या कीती ते ब्रह्मा उसी वरदान देना, वरदान मंगेआ। उन्न वरदान मंगेआ कि मिगी एह् वरदान देओ, जेह्ड़ा बी प्राणी, जानवर, पक्षी, मनुक्ख, देवता मेरा दर्शन करे, ओह् मुक्त हो, ओह्दा दोबारा जन्म मरण नहीं हो। आशीर्वाद होई। हून जेह्ड़ा बी ओह्दे दर्शन करदा, ओह् मुक्त होई जंदा। ओह् ना नरका गी जंदा, ना सुरगा गी जंदा, मुक्त होई जंदा। तपस्या कन्नै सब कुछ लब्भी जंदा। मालक दा भजन करने आह्ला बंदा कोई चीज ऐसी नहीं जेह्ड़ी नहीं पाई सकदा। पर कलयुग च ते फिर बड़ी ज्यादा छूट देई ओड़ी दी परमात्मा। कलयुग बिच ते इन्नी छूट दित्ती दी है भगवान ने लोकें गी, जे इस कलयुग बिच भी बंदा भलेआं जे भजन नहीं करदा ते फिर ओह् बंदा गै थोड़ा जिहा ते करना गै पौना। गयासुर दे दर्शन करियै सब दुनिया मुक्त होंदी जा दी। ना कोई नरका जा दा, ना कोई सुरगा जा दा। ते जम्मना मरना बंद होई गेआ। जमराज दी हट्टी बंद होई गेई। नरका जा दा गै कोई। इन्नी तपस्या ही, ना कोई सुरगा जा दा, सारे ब्रह्मा को आए। आखन लगे, "हे पितामह, इस दान देई ओड़े कि ना कोई नरका ही जा दा, ना कोई सुरगा ही जा दा, जेह्ड़ा एह्दे दर्शन करियै मरदा, ओह् मुक्त होई जंदा।" ते महाराज जी, सृष्टि कि'यां चलग? जमराज आखन लगा, "मेरी हट्टी गै बंद होई गेई, हून हट्टी गाह्की गै कोई नहीं आवे ते उ'आं इस कलयुग च जमराज दे घर बड़ी गाह्की होंदी, लैनां लग्गी जंदियां न, उत्थै बी नंबर नेईं आंदा। पर उस राक्षस ने इन्नी तपस्या कीती दी ही कि कोई नरक बी नेईं जंदा ते सुर्ग नेईं जंदा। ब्रह्मा ने आखेआ, "में भाई वरदान दित्ते दा ऐ, हून मिगी दित्ते दा ते में केह् करी सकना? तुस नारायण भगवान कोल जाओ, विष्णु भगवान कोल जाओ, नारायण भगवान थुआढ़ा मसला हल करग।" क्योंकि भगवान गै हत्थ गै मसला हल करना। सारे देवता कट्ठे होए, भगवान नारायण कोल गे बैकुंठ लोक च। आखन लगे, "प्रभु, इस राक्षस दे जेह्ड़ा दर्शन करा दा, ओह् मुक्त होई जा दा, ना सुर्गा च जा दा, ना नरका च जा दा, ते केह् करचै अस?" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, करने आं कोई उपाय।" उस मौके भगवान नारायण शंख चक्र गदाधारी भगवान आए गयासुर कोल। एह् जेह्ड़ा गया शैह्र ऐ, कि'यां बनेआ, में तुसेंगी सना दा। गया कैह्ली पितरें दी धरती बनी। ध्रोइयै कथा गी सुनेओ, बड़ी सुंदर कथा। अज्ज पैह्ला सराध ऐ पुण्या। एह्दे कन्नै थुआढ़े पैह्ले दिन गै पितर संतुष्ट होई जान, खुश होई जान। छड़े तुस नेईं कथा च बैठे दे, थुआढ़े पितर बी आनी बैठे दे। ओह् बी खुश होआ दे होने कि शुक्र ऐ सराधे दे बिच साढ़े ग्रां दे बिच कथा होआ दी, भगवान नारायण दी कथा। नारायण भगवान उस गयासुर कोल आए, आखन लगे, "भाई, तेरी तपस्या पर में बड़ा खुश होया, तेरे दर्शन करियै सारी दुनिया मुक्त होंदी जा दी, मेरे कोलों कोई वरदान मंगी लै।" ते मगरा दा राक्षस न, राक्षस कुसै दे ख'ल्ल थोड़े न, भामें भगवान की निं हो। भगवान ने आखेआ, "तू वरदान मंग।" आखन लगा, "तू मेरे कोल मंग, मी कैह्ली मंगा दे हो?" भगवान ने कोई बुद्धि फेरी। आखन लगा, "मी कोई तेरे कोल घाटा नहीं।" भगवान गी आखेआ, "तू मंग मेरे कोल कोई वरदान।" ते भगवान दे अग्गें गै बड़ा छल-बली ऐ, तुसेंगी पता, कृष्ण भगवान, भगवान चांह्दा बी इ'यै। भगवान ने आखेआ, "फिर जे तू मिगी वरदान देना ते मिगी एह् वरदान दे कि तेरे उप्पर बी जग करना, मेरा मन करा दा जग करना।" भगवान ने सोचेआ, जिन्न धड़ी जींदा रेहा, लोकें मुक्त होंदे रौह्ना, इसी मारचै कुसै ने। हून पुन्न करा दा हा, पुन्न करने आह्ले गी ते भगवान मारी नेईं सकदा, चलाकी ते। भगवान ने आखेआ, "फिर मिगी एह् वरदान दे कि मेरा मन करा दा कोई 12 साल लेई भी जग करना ऐ। अस सारे देवते मिलियै ते यार, तेरे शरीर कोल कोई पवित्र जगह ते है नहीं। सारी धरती असें फिरी ओड़ी ऐ, तेरे शरीर कोल पवित्र जगह केह्ड़ी ऐ कि जिदे दर्शन करियै सारे लोक मुक्त होई जान? ते अपना शरीर देई ओड़े, तेरे उप्पर अस जग करी लैने आं।" हून वरदान ते देई बैठे दा हा। ओह् गेआ सुर लीटी गेआ। उस गेआ सुर दा शरीर 5 कोस, गेआ शैह्र जेह्ड़ा ना 5 कोस दे विच ऐ। गेआ शैह्र, गेआ धाम दी कथा सुनने कन्नै पितर खुश होंदे, पितर प्रसन्न होई। और सुनने आह्ले गी भगवान दी प्राप्ति। भगवान विष्णु ने आखेआ कि 12 साल लेई असें जग करना देवते, ते तेरे उप्पर करने आं, तेरे कोल पवित्र शरीर कुसै दा नहीं ऐ, कुसै चाल्ली मारना उसी। ओह् लेटी उत्तर आह्ले पास्से नूं सिर करी ओड़ेआ ते दक्खन आह्ले पास्से नूं पैर करी ओड़ेआ। 5 कोस उस राक्षस दा शरीर ते गेआ शैह्‌र जेह्‌ड़ा ना 5 कोस दे विच, 5 कोस दे विच, 5 क्रोह, 1 क्रोह दे विच 1.5 मील होंदा, 1 मील विच 1.5 किलोमीटर होंदा। ते तुस दिक्खी लैओ, 5 कोस, 5 कोस दे विच ओह्‌दा शरीर ऐ गेआ सुर्ग। ओह् लेटी गेआ, ओह्‌दी छाती दे उप्पर देवते जगशाला बनाई, जगशाला बनाई, हवन कुंड बनी, सारे ब्रह्मा आदि देवता स्वाहा, स्वाहा, स्वाहा कर लगी पे, ओह् मरेआ तां नहीं। अजें भी मुंडी ल्हाई जा। 12 साल जग होंदा रेहा ओह्‌दे शरीर दे उप्पर, स्वाहा, स्वाहा होंदा रेहा, ओह् मरेआ नहीं। तपस्वी। सारे देवता भगवान नारायण गी आखन लगे, "प्रभु, अजें भी नहीं मरेआ, इसी मारने लेई ते जग करा दे हे। एह् जींदा रेहा ते ना कुसै ने सुर्गा गी जाना, ना कुसै ने नरका गी जाना। ते सृष्टि दा कम्म गै बंद होई गेआ। ते मरग ते कस नहीं।" ते प्रभु, मरा दा अजें बी नहीं, 12 साल होई गे ते शरीर उप्पर असेंगी स्वाहा स्वाहा करदे ते मरा दा नहीं। भगवान विष्णु गी जिसलै सारे देवतें आखेआ कि मरा दा नहीं, भगवान ने आखेआ, "इ'यां करो, एह्‌दी छाती दे उप्पर इक बड्डा जेहा पत्थर रक्खो, शिला।" जेह्‌ड़े गेआ जी गेदे उ'नेंगी पता होना। उत्थै इक बड़ी बड्डी शिला ऐ, उस शिला दे उप्पर जगशाला बनी दी। ओह् जेह्‌ड़े थम्म जेह् बने दे ना, जिंदे कन्नै पिंड रगड़दे, उस शिला दे उप्पर। ओह् शिला कौन ऐ? गयासुर दे शरीर उप्पर देवतें इक बड़ी बड्डी शिला रक्खी, जित्थै विष्णु पाद मंदर, भगवान नारायण, गदाधर भगवान, बोलो। आखदे उस समें दे उप्पर ओह् अज्ज बी पेई दी ऐ शिला, ओह् इस मौके बी तुस दिक्खी सकदे ओ। ओह् शिला कौन? ओह् शिला हा धर्मराज दी कुड़ी धर्मपत्नी। जेह्‌ड़ा यमराज ऐ ना धर्मराज, एह्‌दी कुड़ी दा नाम हा धर्मपत्नी। उस कुड़ी ने बड़ी तपस्या कीती ब्याह वास्ते। तपस्या करा दी ही ब्याह करने लेई। इक दिन मरीच ऋषि, ब्रह्मा जी दे पुत्र मरीच, तप करियै ते आवा दे हे, तीर्थ यात्रा करियै आवा दे हे, अग्गें ओह् कुड़ी तपस्या करा दी। जिसलै मरीच ऋषि ने दिक्खेआ इक कन्या तपस्या करा दी, ओह् कन्या यमराज दी ही, धर्मराज दी ही। मरीच ऋषि ने उस कन्या गी पुच्छेआ, "देवी, तू किस लेई तपस्या करा दी?" उन्नै आखेआ, "महाराज, मैं ब्याह लेई।" उन्नै आखेआ, "तू मेरे कन्नै ब्याह करी लै।" धर्मराज दा ते मरीच ऋषि दा, धर्मराज दी कुड़ी धर्मव्रता दा ते मरीच ऋषि दा ब्याह होई गेआ। हून मरीच ऋषि जेह्‌ड़े तपस्वी बड़े, बड़े तपस्वी। ते पैह्‌ले लोक जेह्‌ड़े मती तपस्या दे कन्नै गै सब कुछ मिली जंदा ना। तपस्या कन्नै गै बंदे गी जो कुछ मिला दा, सुख मिला दा, तपस्या कन्नै मिला दा। मन्नी लैना अज्ज तुस सुख भोगा दे ओ, पिछले जन्म च तुसें तपस्या कीती दी ऐ तां भोगा दे ओ। जे तपस्या नहीं होंदी ते सुख लब्भी गै नहीं सकदी। तपो राज, एह् जेह्‌ड़ा राज सुख मिलदा, तप कन्नै मिलदा। पिछले जन्म च करी आए दे ते अज्ज सुख भोगा दे। उस्सै समें इक दिन मरीच ऋषि तीर्थ यात्रा करियै आए, थक्के दे हे, अपनी घरै आह्ली गी आखन लगे, "मैं थक्के दा बड़ा, मेरे पैर दबाओ।" लत्तां दबा दा। पर इन्ना चिर लत्तां दबांदी र'वां, जिन्ना चिर मिगी नींदर निं पवै। ओह् जेह्ड़ी धर्मराज दी कुड़ी धर्मरथा, ओह् अपने पति दियां लत्तां दबान लगी पेई, पैर दबान लगी पेई। महात्मा थक्के दा हा, उसी नींदर आई। में दस्सा दा तुसेंगी, ओह् शिला कौन ऐ जेह्ड़ी गेआ जी, जेह्दे उप्पर मंदर बने, जेह्दे उप्पर यज्ञशाला बनी। पिछले साल मेरे कन्नै लोक गेदे हे, जेह्ड़े गेदे हे, उ'नें दिक्खी आए होने। शिला दे उप्पर गै यज्ञशाला बनी दी ऐ। अज्ज बी ओह् थंभ हैन, ओह् सारे थंभ हैन जिंदे उप्पर लोक पिंडें गी रगड़दे। ओह् उसले दी यज्ञशाला बनी, जिसलै देवतें बनाई। ते ख'ल्ल ओह्दे शिला ऐ, शिला उप्पर गै मंदर ऐ, शिला उप्पर गै भगवान दा चरण ऐ, अज्ज बी ओह् चरण ऐ। रातीं मौके उस चरण दा श्रृंगार होंदा। जिसलै में गेआ जी 17 दिन कथा कीती ही ना, ते उसलै तुलसी गली ते 1000 भगवान पूजा विच मैं शामिल होया। 1000 तुलसी दे पत्ते कन्नै ओह्दा रोज पूजन होंदा स्वामी। इ'यां इक कोई मुट्ठी च जवान बनाई लैंदे ओ, फिर ओह् पूजा करो। ओह् पूजा बी कीती, 17 दिन उत्थै कथा बी कीती। तो तां मिगी इन्ना पता। और 54 बेदियां ने जिंदे उप्पर श्राद्ध करने पौंदे। गेआ जी कीते दा, उस दिन पुत्तर पितर ऋण कोलों मुक्त होंदा ऐ, जिस दिन ओह् इक बारी गेआ जी जंदा ऐ। इन्ने ताईं ओह् पितर ऋण कोलों मुक्त नहीं होंदा। आखदे अग्नि पुराण च ते वायु पुराण च लिखे दा ऐ कि जिस दिन पुत्तर दे मन च एह् आवाज औंदी, संकल्प औंदा कि मेरे कोल पैसे होङन ते समां होग, इक बारी में अपने पितरें दा द्वार मकान गेआ जी जाना। जिस दिन ओह् सोचदा ऐ, उस्सा दिना कोला ओह्दे पितर स्वर्ग जान लगी पौंदे न। और दौनें दौनें हत्थें उसी आशीर्वाद देन लगी पौंदे न कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र त्यार होया गेआ जी आने वास्ते। क्या हून सानूं पानिया दा घुट्ट पलाया जित्थे, और गेआ जी जेह्ड़ा पानी पलाए दा, गेआ जी जेह्ड़ा पितरें दे नां दा कोई दित्ते दा, ओह् अक्षय होई जंदा, ओह् मुकदा ही नहीं ऐ पितरें कोल आई पाई। तां लोक गेआ जी जंदे। ओह् मुकदा ही नहीं। पितर सोचदे गेआ जी पुत्तर साढ़ा पुज्जग, इस धरती दे उप्पर पुज्जग तां बी साढ़ा कल्याण होई जाना। भामें पुट्ठे हत्था कन्नै पानी देई ओड़ग तां बी साढ़ा कल्याण होई जाना। और पितर इन्ना चिर उत्थै लग्गी रौंह्दे न जिन्ना चिर पुत्तर गेआ जी नहीं आंदा। ते सुनी लैओ गेआ बनेआ कि'यां। अच्छा, ओह् फिर ओह् धर्मराज दी कुड़ी जेह्ड़ी लत्तां दबा दी ही मरीच ऋषि दियां, धर्मरथा, ओह् शिला कि'यां बनी, पत्थर कि'यां बनी? मरीच सेई गे, महात्मा सेई गे, ओह् पैर दबा दी ही, इन्ने चिरै गी ब्रह्मा जी आए। मरीच ऋषि दे पिता सौह्रा आई गे, सौह्रा साहब। हून जिसलै सौह्रा घर आया ते फिर नूंहां दा फर्ज ऐ कि सौह्रे गी पानी पुच्छना, चाह् पानी पुच्छना। उ'न्न सोचेआ, हून केह् करां? पति आखा दा हा, मेरियां लत्तां दबांदी र'वां, ते सौह्रा जी आई गे न, जे में सौह्रे गी पानी आह्ला नेईं पुच्छेआ ते सौह्रे गी सराप देई ओड़ना। एह् भली नूंह् ऐ जि'न्न पानी आह्ला बी नेईं पुच्छेआ। उ'न्न सोचेआ, चलो पति सुत्ते दा ऐ, जिन्ना चिर पति सुत्ते दा में सौह्रे दी सेवा करी लैन्नी आं। ओह् फटोफट उट्ठी ते सौह्रे गी पानी पूनी पलैन लगी पेई। इन्ने धड़ी मरीच ऋषि गी याद आई गेई। जिसलै याद आई, दिक्खेआ कि मेरी पत्नी कुत्थै ऐ, इसी ते में पैर दबाने आह्ला आखेआ हा। उ'न्न क्रोध दे विच सराप देई ओड़ेआ, गुस्से च सराप देई ओड़ेआ उठदे गै। उ'न्न आखेआ, जा, तू मेरी आज्ञा दा उल्लंघन कीता, तू मेरी आज्ञा नहीं मन्नी, जा, तू शिला बनी जा, पत्थर बनी जा। जिसलै पत्थर होने दा सराप देई ओड़ेआ धर्मराज दी कुड़ी गी, इन्ने धड़ी उसी पता लग्गा, मिगी ते सराप देई ओड़ेआ मेरे पति ने। ओह् आखन लगी, महाराज जी, थुआड़े पिता जी आए, सौह्रा साहब आए, क्या में उं'दी सेवा नहीं करी? तुसें बिला वजह मिगी सराप देई ओड़ेआ पत्थर होने दा। थुआड़े पिता जी आए ते उं'दी सेवा नहीं में करी?" फिर ते महात्मा बड़ा पछताया, पर श्राप लग्गी गेदा, ओह् वापस नहीं आंदा। उन्नै आखेआ, "देवी, हुन श्राप तुगी लग्गी गेआ, हुन तू पत्थर होना ऐ।" उन्नै आखेआ, "पत्थर दा ते दोबारा जन्म नहीं होंदा।" महाराज जी, हुन पत्थर गै बनी जाओ सारी उम्र। बड़ी दुखी होई, बड़ी दुखी होई। दिखदे दिखदे ओह् शिला बनी गेई, पत्थर बनी गेई पति दे श्राप पर। जिसलै शिला बनी गेई ते उस्सै समें धर्मराज गी पता लग्गा कि मेरी कुड़ी शिला बनी गेई, पत्थर बनी गेई। उस शिला दे दर्शन करेओ गेआ दी जाइयै, जिदी कथा सुनाई। कुतै जागे ओ ना ते दर्शन करेओ। ते शिला नहीं ऐ, उसी प्रणाम करेओ, नहीं ते धर्मराज दी कुड़ी ऐ। जिसलै शिला बनी गेई, धर्मराज गी पता लग्गा मेरी कुड़ी पत्थर बनी गेई ऐ। उन्न ओह् कुड़ी शिला चुक्की ते अपने घर लेई आए। इ'यां यादाश्त वास्तै, जि'यां अस फोटो लाई लैन्ने आं घर, कोई मरी जाए ते ओह्दा फोटो लाई लैन्ने आं, शिला घर रक्खी लेई बेचारे ने कि चलो धी ही मेरी, इसी दिक्खी दिक्खियै जींदा रौह्ङ। बड़ा दुखी रौंह्दा हा जागता, कुड़ी पत्थर होई गेई, शिला होई गेई। इक दिन भगवान आए धर्मराज कोल। धर्मराज बड़े उदास बैठे दे। उन्नै आखेआ, "उदास केह् करना?" उन्नै आखेआ, "महाराज, इक कुड़ी ही मेरी, ओह् शिला बनी गेई, पत्थर बनी गेई, बड़ा दुखी आं।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, में आशीर्वाद दिन्ना, में वरदान दिन्ना, बेशक तेरी कुड़ी शिला बनी गेई ऐ, ओह् ते ऋषि दा श्राप ऐ, पर जा, शिला बनियै बी जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, इस शिला दी पूजा होंदी रौह्ग, इस शिला दी पूजा होंदी रौह्ग। जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, इस शिला गी लोक पूजदे रौह्ग।" एह् भगवान ने वरदान देई ओड़ेआ। उ'ऐ शिला भगवान ने देवतें गी आखेआ, "धर्मराज दे घर चुक्को ते इस राक्षा दी स्वाहा, स्वाहा।" उद्धरा शिला रक्खी ओड़ी, मरा दा फिर बी है नहीं, तपस्वी बंदा। फिर मुंडियां ल्हाई आ दा हा, उन्नै आखेआ, ब्रह्मा ने देवतें आखेआ, "प्रभु, शिला बी रक्खी ओड़ी, अजें मरा दा, ते जींदा रेहा ते कम्म नहीं चलना।" भगवान ने आखेआ, "33 करोड़ देवता हून इस शिला दे उप्पर अपना भार पाओ, सारे देवता आई जाओ।" 33 करोड़ देवता उस शिला दे उप्पर बेही गे, मरेआ फिर बी। तां आखदे ना, गेआ जी 33 करोड़ देवी देवते दा वास। मरेआ फिर बी नहीं, फिर मुंडी ल्हाई आ दा। जिसलै मरेआ फिर बी नहीं, सारे देवता आखन लगे, ब्रह्मा, शिव जी सारे आखन लगे, "प्रभु, अजें बी नहीं मरा दा ऐ।" जिसलै उन्नै आखेआ, "अजें बी नहीं मरा दा ऐ," ते भगवान विष्णु ने फिर अपना चरण उस शिला दे उप्पर रक्खेआ। ओह् अज्ज बी है चरण, ओह्दे दर्शन करन जंदे लोक। उ'ऐ मंदर ऐ, उसी विष्णुपाद मंदर आखदे। अजें बी है निशान, तुस नैट्ट च दिक्खी सकदे ओ। एह् जेह्ड़ी में कथा सना दा, में नैट्ट च कड्ढियै दिक्खी सकदे ओ। अजें बी चरण ऐ। जिसलै भगवान विष्णु ने उस शिला दे उप्पर चरण रक्खेआ, अपना खब्बा पैर रक्खेआ, ते भगवान विष्णु दा त्रैलोकी दा भार जिसलै ओह्दी छाती पर पेआ, ओह्दी जीभ निकली गेई, तड़फन लगी पेआ, प्राण निकलन लगी पे, रोया, बड़ा रोया, आखन लगा, "प्रभु, मेरे कन्नै धोखा होया, बड़ा बड्डा धोखा कीता तुसें मेरे कन्नै। प्रभु, मिगी मारना हा ते लड़ियै मारना हा, युद्ध करियै मारना हा, तुसें मिगी धोखे कन्नै मारेआ भगवान, क्योंकि लड़ियै मरदा ते मिगी सदगति मिलदी, अज्ज तुसें मिगी धोखे कन्नै मारेआ, क्योंकि तुसें यज्ञ करने लेई मेरा शरीर मंगेआ, अज्ज तुसें प्रभु मेरे कन्नै धोखा कीता।" भगवान ने आखेआ, "गेआ असुर, जे तू जींदा रौह्ना ते सृष्टि नहीं चलदी, सारे मुक्त होई जाने तेरे दर्शन करियै, तुगी मारना जरूरी ही, पर तुगी लड़ियै नहीं मारी सकदा, क्योंकि तू तपस्वी बंदा हा, तुगी चलाकी कन्नै मारना हा। चल, तू मेरे कोल वरदान लेई लै कोई शैल जेहा।" उन्नै आखेआ, "प्रभु, जे मिगी वरदान देना, मी ते मरा दा, पर मिगी एह् वरदान देइयै जाओ कि प्रभु, मेरियां 100 पीढ़ियां पितर बैकुंठ बी चली जाङ, पैह्लें मिगी एह् वरदान देओ। भगवान ने आखेआ, "जा गयासुर, तेरियां 100 पीढ़ियां पितर जेह्ड़े न, ओह् मुक्त होई।" आखन लगा, "प्रभु, होर बी कुछ मंगना मैं।" भगवान ने आखेआ, "मंग।" आखन लगा, "प्रभु, मेरियां 100 पीढ़ियां ते तुसें मुक्त करी ओड़ियां, पर इक वरदान मिगी होर देओ। एह् पंज कोस दे बिच गया शैह्र बने दा ऐ, एह् मेरे शरीर उप्पर शैह्र ऐ, पंज कोस, गया शैह्र जेह्ड़ा पंज कोस दे बिच ऐ, एह् मेरे शरीर दे उप्पर ऐ। प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि जेह्ड़ा बी कोई गया जी आनियै मेरे उप्पर अपने पितरें दे पिंड देग, ओह्दियां बी 100 पीढ़ियें दा तुसेंगी उद्धार करने पौग।" दिक्खो कैसा बंदा हा। बेशक राक्षस, पर अज्ज धोड़ी लोकें गी तारी ओड़ेआ। आखा, जि'यां तुसें मेरियां 100 पीढ़ियां तारियां न, इ'यां प्रभु जेह्ड़ा बी कोई गया जी आई जाग, मेरे उप्पर आनियै जेह्ड़ा तिल फुल्ल देग अपने पितरें दे नांऽ दा, पानिया दा घुट्ट देग, तर्पण करग जां कोई पिंड देग, ओह्दियां बी 100 पीढ़ियां तुसेंगी तारने पौग। और जो कुछ इस गया दे बिच आनियै कोई अपने पितरें दे नांऽ दा श्रद्धा कन्नै कोई टल्ला, कपड़ा, कोई अन्न, धन देग, प्रभु, ओह् अक्षय होई जाए, मिगी एह् बी वरदान देओ। अक्षय दा मतलब होंदा उं'दे पितरें लेई मुक्के गै नेईं, मुक्के गै नेईं। उं'दे पितर सदा संतुष्ट होई जान और मुक्त होई जान। और जेह्ड़ा गया जी आनियै अपने पितरें दा श्राद्ध करे, प्रभु, उसी वरदान देओ, उसी बी तुसें मुक्ति देने पौग। ओह्दे पितरें गी ते देने गै पौग, उसी बी मुक्ति देने पौग जेह्ड़ा आनियै करेग। भगवान विष्णु कोलू इन्ने वरदान मंगे ते भगवान ने आखेआ, "जा, ऐसा ही हो।" जेह्ड़ा बी इस गया आनियै अपने पितरें दे नांऽ दा पिंड देग, तर्पण करग, तिल फुल्ल देग, ओह्दा तिल फुल्ल अक्षय होई जाग, ओह् मुक्कग नेईं। और ओह्दियां बी 100 पीढ़ियें दा उद्धार होई जाग। इस करियै लोक गया जी जाइयै अपने पितरें दा दुआर मुकांदे न। नारायण भगवान ने वरदान दित्ता, नारायण भगवान ने वरदान दित्ता। एह् वरदान जिसलै उन्नै मंगेआ, गयासुर मरी गेआ बेचारा। जिसलै भगवान दा पैर उप्पर आया ते ओह्दी जीभ प्राण गै निकली। भगवान दा पैर पता किन्ना? इक पैरा कन्नै ते उन्नै सारी धरती नापी ओड़ी। पैर आंदे ते ओह्दे प्राण निकले। अज्ज बी उस शिला दे उप्पर 33 करोड़ देवते दा वास और भगवान दा वास ऐ। और भगवान ने आखे दा ऐ, जिन्ने ताईं सूरज चन्न धरती रौह्ग, 33 करोड़ देवी देवता ते मेरा वास इस शिला दे उप्पर सदा रौह्ग, सदा इत्थै मेरा वास। और भगवान दा उत्थै वास ऐ। तां जाइयै राम जी ने बी उत्थै पिंड दित्ते। तां जाइयै लोक उत्थै पिंड दिंदे। गयासुर ने वरदान मंगे दे न भगवान कोल। और एह् सारे वरदान लेइयै गयासुर दे प्राण निकली गे। जिसलै गयासुर मरी गेआ ना, ते फिर गयासुर दा सौह्रा हा फल्गु। उत्थै केह्ड़ी नदी बगदी ऐ? फल्गु। महाराज जी, फल्गु दी रेता दा इक दाना, इक दाना मरदे समें कुसै दे शरीर कन्नै स्पर्श होई जाए ते उसी बैकुंठ प्राप्त होंदा। तां लोक फल्गु दी रेत घर लेआंदे। फल्गु नदी दे बिच 15 दिन ते 16 दिन सारियां नदियां जेह्ड़ियां न इस मौके फल्गु चली जानियां। गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, जिन्ने तीर्थ न सब 16 दिन गया जी पुज्जी जाने। सारे तीर्थ, सारे देवता, भगवान ने वरदान मंगे दा गयासुर ने कि 16 दिन श्राद्ध दे विच जिन्नियां भी तीर्थ हैं, 68 तीर्थ, सारियां नदियां गया जी आई जा करन फल्गु दे विच। फल्गु कौन है? कि फल्गु जेह्ड़ा ऐ, एह् गयासुर दा सौह्रा हा। जिसलै उसी पता लग्गा मेरे जुआइया गी मारी ओड़ेआ, ते ओह् युद्ध करन चली पेआ। ओह्दा घर कुत्थै? भेवे। कुरुक्षेत्र, भेवे दा चलेआ युद्ध करन ओह् देवी देव अपने जुआइया दा बदला लैने वास्तै। जिसलै जुआइया दा बदला लैन गेआ, देवी देवतें कन्नै युद्ध करन गेआ जी, भेवे दा चलेआ, ते आखदे, "हून भगवान कन्नै युद्ध केह् करना? परमात्मा कन्नै दुश्मनी निभदी ऐ?" गेआ ते है, पर भगवान ने उसी बन्नी लेआ, उसी बन्नी लेआ, एह्दे सौह्रे गी, फल्गु गी। जिसलै बन्नी लेआ ना, हत्थ पैर बन्नी ले, बंदी बनाई लेआ, ते भगवान ने आखेआ, "हून जा सदा इस गेआ जुआइया दी खातरा इत्थै नदी बनियै ते बगदा रौह्।" और इक गल्ल सुनी लै। उन्नै आखेआ, "प्रभु, मिगी जिसलै जन्मभूमि दी उदासी लग्गग, मी ते भेवे दा रौह्ने आह्ला, कुरुक्षेत्र दा रौह्ने आह्ला, तुसें मिगी बंदी बनाई लेआ सारे इत्थै।" उन्नै आखेआ, "साल भर तेरा इत्थै मातम होआ करग, ते जिस दिन सोमावती मस्सेआ होआ करग, उस दिन तू फल्गु बापस इत्थै भेवे जा कर।" तां करियै गेआ जी सोमावती मस्सेआ पर भेवे पिंड दान दित्ता। भगवान कृष्ण ने। साथी गली बल्लिया, मोरे दीवा लंघिया, उस सुन के अपनी सना, किते साथी गली बल्लिया, रोज मैं तेरे सतसंग आवां, रोज मैं तेरे सतसंग आवां, सतसंग आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। किते जाना रोज भला, मोरे दीवा लड़िया। किते जाना रोज भला, मोरे दीवा लड़िया। किते साथी गली बल्लिया, मोरे दीवा लड़िया। रोज मैं तेरे मंदर आवां, रोज मैं तेरे मंदर आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। किते जाना रोज भला, मुरलिया लड़िया। किते जाना रोज भला, मुरलिया लड़िया। ओए किते साथी गली बल्लिया। हरि बोल। हरि बोल। अर्जन बांगों कोल बिठा के। अर्जुन वांगों कोल बिठा के। बांग सुदामा गल न ला के। बांग सुदामा गल न ला के। सानूं भी गल न लाओ मुरली। सानूं भी गल न लाओ मुरली वालड़िया। साडी गली वल आ। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां ते रूसियां पावां। काग उडावां ते रूसियां पावां। सानूं भी, सानूं भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। सानूं भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। साडी गली वल आ। इस सुध ते अपनी सुना। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। तो मैं सना दा, थोड़े जेह् चुप करो। उस पंज कोस गया दे विच जिसले पुत्तर पुजदा ना, उस्सा दिना कोला ओह्दे पितर जेह्ड़े स्वर्ग जान लगे। क्योंकि राम जी ने भी जाइयै इत्थे अपने पितरें दे पिंड दित्ते हे। धर्मराज युधिष्ठिर, धर्मराज युधिष्ठिर, जिदे नां दा गया जी तीर्थ बने दा धर्मन्य तीर्थ, उन्न भी जाइयै उत्थे पिंड दित्ते हे। महात्मा बुद्ध जेह्ड़े भगवान दा अवतार होए, 23वां अवतार, उ'नें भी जाइयै गया जी जाइयै परमात्मा दा प्राप्ति की। गया जी उ'नें भी परमात्मा दी प्राप्ति। इ'नें 16 दिनें विच जिन्ने तीर्थ न, सब गया जी चली गए। ये भगवान ने वरदान दिता है कि सराधे दे विच सारे तीर्थ, फल्गु नदी तेरे विच वास करन। सारे देवता, पितर उत्थे जेह्ड़ा कीते दा पितरें दा नाम ऐ, ओह् अक्षय हुंदा। आखदे राम जी रावण गी मारियै 13,000 साल जिसलै उ'नेंगी राज करदे होई गेआ राम जी। इक दिन राम जी ने ऋषियें दी सलाह लेई, जेह्ड़े स्याने स्याने अनुभवी बजुर्ग हन, साधु संत, अगस्त मुनि, बामदेव ऋषि, वशिष्ठ ऋषि, एह् जेह्ड़े अच्छे अच्छे महापुरुष न, इंदी भगवान ने सलाह लेई कि मेरे लेई केह् आज्ञा? भगवान आखा, देखो, सब तो श्रेष्ठ है भक्ति योग। भक्ति करने आह्ला इंसान जिंदगी च कदें डिगदा नहीं। ज्ञानी डिग्गी पौंदा, कर्म योगी डिग्गी सकदा, पर भक्त योगी जेह्ड़ा भक्ति ऐ, एह् करने आह्ला बंदा कदें नहीं डिगदा। कर्म करने आह्ले गी अभिमान होई सकदा, ज्ञानी बंदे गी अभिमान होई सकदा, पर भक्त गी कदें अभिमान नहीं। और भक्ति जेह्ड़ी ऐ, भक्ति योग सब तो श्रेष्ठ योग ऐ। कर्म करने आह्ला प्रताप भानु राजा किन्ने कर्म अच्छे करदा हा, पर परिवार समेत राक्षस बनी। रामायण च कथा आंदी, बड़े बड़े ज्ञानी डिग्गी पे, पर भक्त दस्सो कोई डिग्गा नहीं। और भक्त भगवान गी सब तो प्रिय जेह्ड़ी ओह् भक्ति। भगत दे अंदर कोई अभिमान नहीं होंदा, ओह् दिनों दिन नीमा होंदा जंदा ते नीमे गी फल लगदा। सनांदे ना, नीमा हो के चल ते नीवियां नूं राह मिलदा। ज्ञान दे कन्नै प्रेम नेईं होग ते ज्ञान बी कुसै कम्मा दा नेईं। ज्ञानी बंदा ओह् ऐ, ज्ञान दे कन्नै प्रेम जरूर। राम जी दिक्खो, भगवान होइयै रिशी मुनियें दी सलाह लेइयै चला दे कि महाराज जी, मिगी दस्सो कि मेरे लेई केह् आज्ञा ऐ भगवान। तो अगस्त मुनि, बामदेव ऋषि, वशिष्ठ ऋषि सारे आखन लगे, राम जी, थुआड़े लेई आज्ञा एह् ऐ कि तुस बी गेआ जी जाइयै अपने पितरें दा उधार मकाओ, रिण मकाओ, क्योंकि तुस बगैर पिंड दित्ते दे बी पितरें गी तारी सकदे ओ, पर अज्ज तुस करगे ते लोक करगे। ते उ'नें ऋषियें दी आज्ञा लेइयै भगवान सीता गी ते लक्ष्मण गी कन्नै लेइयै, माता सीता गी ते लक्ष्मण गी कन्नै लेइयै ते गेआ जी दी यात्रा शुरू करी ओड़ी। गेआ जी दी यात्रा जिसलै शुरू कीती भगवान ने, अपने पितरें दा दुआर मकाने लेई, मकाना चाहिदा, हर पुत्तर ने मकाना चाहिदा, हर पुत्तर गी आज्ञा पितरें दा रिण मकाना। 16 दिन तीर्थ पर श्राद्ध करने ते कुतै मौका लग्गे ते इक बारी गेआ जी बी जरूर जाना। पितर हीखी लग्गियै बैठे दे होंदे न, साढ़ा पुत्तर पोतरा कोई गेआ जी औग, जे नेईं आवे ते बेचारे रोंदे न। ते जि'यां उं'दी अक्खियें चों अत्थरू बगदे न, इ'यां साढ़े घर दलिद्दरता आना शुरू होई। अज्ज मता लोकें गी पितर दोष ऐ इस मौके। तो राम जी माता सीता गी, लक्ष्मण गी लेइयै जिसलै पितर रिण मकाने लेई गेआ धाम गे, तो गेआ जी जाइयै फल्गु नदी दे पार भगवान जी आखन लगे लक्ष्मण गी ते सीता गी कि तुस इत्थै बवो ते में समग्री लेई आना, पितरें दे पिंड देने ने। भगवान जी समग्री लैन चली गे ते लक्ष्मण ने सोचेआ कि भ्रा दे आने कोला पैह्ले पैह्ले मी कोई दूर्वा, फल, कुशा बगैरा जंगल च चुगी आन, क्योंकि कुशा बगैरा देवता दे बी नहीं होंदे ते पितर कार्य बी नहीं होंदे, फल बी जरूर चढ़दा। लक्ष्मण कुशा लैन चली गे, फल लैन चली गे जंगल च। राम जी समग्री लैन चली गे। माता सीता उत्थे बैठी दी ही फल्गु नदी दे किनारे, पिंड देने दी त्यारी करा दे हे। उस्सै समें मुहूर्त लग्गी पेआ। जिसलै मुहूर्त लग्गा ना, ते राजा दशरथ, रघु, अज जेह्ड़ा दशरथ दा पिता हा, रघु जेह्ड़ा बाबा, पिता बाबा पड़दादा त्रै आई। पितरे दा रूप धारियै ते आइयै उस फल्गु दे कंढे आवाज मारी, "बेटी।" जिसलै बेटी आखेआ ना, सीता हैरान होई कि मिगी बेटी कु'न आखा दा? आवाज कु'न मारी ऐ? ते सामने दिक्खेआ ते तिन्न पितर देवता, राजा दशरथ, अज और रघु। जेह्ड़े भगवान ने कनून बनाए दे न, उं'दे अनुसार चलने पौंदे न। माता सीता ने फटोफट झुंड कड्ढी लेआ। पिता जी की आज्ञा, उन्नै आखेआ, "बेटी, जल्दी कुछ दे सानू, मूर्त याद ऐ।" तां बी तुसें दस्सेआ कि 6 बजे, 8 बजे, 9 बजे गै श्राद्ध निं करी ओड़ा करो, पितरें दा फाह् निं बड्ढो। श्राद्ध 12 बजे दे बाद शुरू करना, 2 बजे तक। जेह्ड़ा तुस 12 बजे दे पैह्ले करदे ओ, ओह् थुआढ़े पितरें गी नेईं पुजदा। फाह् बड्ढना बंद करो, पितरें गी थुआढ़ी श्रद्धा चाहिदी ऐ। पितरें दा टैम 12 बजे दे बाद शुरू होंदा। अज्ज जाना होंदा कम्मा पर, लोक 7 बजे गै रुट्टी खलाई ओड़दे, ओह् कोई फायदा नेईं ऐ। तुसें ते पितर खुश करने न, तुसें कोई ब्राह्मण खुश थोड़े करना। ते ब्राह्मण गी शैल प्रसन्न करो, ब्राह्मण दे बिच ते पितर औने न। आखदे जिस बेल्लै आखेआ, "बेटी, कुछ दे, मूर्त ज्यादा।" सीता माता सोचा दी, "केह् देआं, मेरे ते कोल कक्ख निं ऐ।" सीता माता ने आखेआ, "महाराज जी, में केह् देआं? थुआढ़ा पिता, बड्डा पुत्तर समग्री लैन गेदा, निक्का पुत्तर कुशा फल लैन गेदा जंगल च, में केह् देआं?" उन्नै आखेआ, "बेटी, एह् गेआ जी ऐ, एह् गेआ धाम ऐ, इत्थै वरदान ऐ, इत्थै जो कुछ बी तूं देई ओड़गी ना, ओह् अक्षय होई जाना।" ते आखन लगे, "पिता जी, फिर केह् देआं?" उन्नै आखेआ, "बच्चू, रेता दे पिंड देई ओड़। एह् रेत बी जेह्ड़ी सपन पदार्थ बनी जानी ऐ इत्थै। ते गेआ जी धाम ऐ, गेआ जी धाम, जो कुछ सिद्धे हत्थें, पुट्ठे हत्थें देई जागे, ओह् पितरें गी पुज्जी जंदा उत्थै, जो कुछ ऐ।" उसलै सीता माता ने त्रै पिंड रेता दे दित्ते। पैह्ला पिंड पिता गी, बाबे गी, पड़दादे गी। अज्ज बी तुस जाइयै दिक्खी सकदे ओ, फलकू दे पार दो पिंड ख'ल्ल पेदे न ते दशरथ ने फलकू दे बिच्चों हत्थ कड्ढे न। फलकू नदी च दशरथ ने हत्थ कड्ढे दा। हत्थ की कड्ढेआ हा कि लोकें गी, कलयुगी लोकें विश्वास नहीं करना। कलयुगी लोकें विश्वास होई जाए कि वाकया पितर औंदे न लैन, औंदे न खान। पर जे इस कलयुग बिच पितर हत्थ कड्ढे ते फिर लोक हत्थ फड़ियै खिच्चन लगी पौन। इस करियै दो पिंड सीता ने ख'ल्ल सुट्टे ते त्रीया पिंड दशरथ ने हत्था पर लेदा। ओह् रेत बी सपन पदार्थ बनी गेई। गेआ धाम दे बिच जो कुछ तुस देगे, ओह् सपन पदार्थ बनी जानी। तो लीर बी उत्थै देई जागे ना तुस, पितरें दे नां दी इक लीर कपड़ा, ओह् बी पितरें लेई ढेर लग्गी जाना। अन्न कोई मुट्ठ इक देई जागे, ओह् बी पितरें लेई ढेर लग्गी जाना उत्थै। पर श्रद्धा कन्नै, प्रेम कन्नै, चाऽ कन्नै, दुखी होइयै। उस्सै समें जित्थै कोई दुखी होइयै पितरें दा श्राद्ध करे, उत्थूं पितर दरवाजे च बापस मुड़ी जंदे। अगर जेह्ड़ी नूंह् ओह् दुखी होइयै रुट्टी बना दी ऐ श्राद्ध दी, ते पितरें हैन्नी औना थुआढ़े घर। उ'नें दिक्खना ऐ कि खुशी कन्नै बना दी जां दुखी होइयै, उस्सै बेल्लै बापस होई जंदे। श्रद्धा नां श्राद्ध, चाऽ कन्नै, खुशी कन्नै श्राद्ध करेओ तुस, फिर आशीर्वाद मंगेओ पितरें कोलों कि पितर देवता, आशीर्वाद देओ, मेरे बच्चे नौकर होई जान, नेईं होन ते आखेओ। एह् बी दिक्खी लैओ, करियै दिक्खी लैओ। जो देवते नहीं देई सकदे, ओह् पितर देई सकदे। श्राद्ध करियै करेओ कि साढ़े घर पुत्तर नहीं है, पितरो पुत्तर देओ, नहीं पुत्तर होग ते आखेओ। ते वंश पितर बधांदे न, पर अस चज्ज नहीं करने, अस इ'यां दुखी होइयै करने आं कोई कम्म। जेह्ड़ा दुखी होई जंदा ऐ, ओह् ना देवतें कोल पुजदा, ना पितरें कोल पुजदा। खर्चा बी होई जंदा, समां बी बची जंदा। इ'यां चाऽ होऐ। सीता माता ने चाऽ कन्नै देई ओड़े पिंड रेता दे। ओह् रेता दे पिंड दिखदे सपन पदार्थ बनी जंदे। राजा दशरथ रघु अज्ज ने आशीर्वाद दित्ता, "जा बेटी, तू सदा सुखी रहोगी और तू सदा सुहागन रहोगी। तेरा सुहाग जिंदगी च कदें खत्म नहीं होग, तेरा सुहाग अटल रहोग।" ते अज्ज दिक्खी लैओ, सीताराम, सीताराम अमर होई गे। पितरें दा श्राद्ध कीता ते अमर होई गेई माता सीता। एह् पितरें दा आशीर्वाद। तू सदा सुहागन रहोगी, तू पुत्तरवती होगी। सारे आशीर्वाद उसी देइयै, दुनिया दे विच तेरे जैसी पतिव्रता नारी कोई बिरली होग। एह् सारे आशीर्वाद पितरें दे। ओम, ओम, बोलो शंकर भगवान की जय। भाई, जेह्ड़ा कम्म संभव गी, असंभव गी संभव भगवान करी ओड़दे। भगवान लेई कोई कम्म मुश्किल नहीं, कोई कम्म मुश्किल नहीं। एह् राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, एह् खीरा कन्नै पैदा होए। खीरा कन्नै, खीर ते अस बी बथ्हेरी खा दे। क्योंकि दशरथ जेह्ड़ा, ओह् ते पुत्तर गी जन्म गै नेईं देई सकदा। दशरथ जेह्ड़ा, ओह् पुत्तर गी जन्म गै नेईं देई सकदा। एह् राम जी ते खीरा कन्नै पैदा होए दे। रावण एड्डा बड्डा तांत्रिक और जोशी ही कि इक बारी रावण ब्रह्मा कोल गे, विधाता कोल। विधाता ब्रह्मा गी आखन लगे, "विधाता, मेरी मौत कि'यां होनी?" दस्सो, रावण एड्डा विद्वान और तांत्रिक बंदा हा, विद्या दे कन्नै उ'नें देवता बंदी बनाए, विद्या कन्नै। नव ग्रह बंदी बनाए दे हे विद्या पढ़ियै, जोरा कन्नै थोड़े, विद्या कन्नै, मंत्रें कन्नै। रावण ने इक बारी ब्रह्मा गी आखेआ, "ब्रह्मा, मिगी घर वेद पढ़ाना आई जा कर।" ब्रह्मा रावण गी घर वेद पढ़ाना औंदा हा। जिसलै रावण चलदा हा ते इंद्र उप्पर छतरी फड़दा हा रावण देवते। अग्नि देवता रावण दे घर रसोइया हा, रुट्टी बनांदा हा। वायु देवता रावण गी पक्खी झोलदा हा। विद्या कन्नै पढ़ियै, जोरा कन्नै निं पढ़ियै, विद्या कन्नै। वरुण देवता रावण दे घर पानी भरदा हा। ते महाराज जी, ब्रह्मा गी रावण ने आखेआ, "मिगी घर वेद पढ़ाना आई जा कर।" ब्रह्मा सृष्टि रचने आह्ला। ते ब्रह्मा जे 5 मिंट लेट होई जंदा हा ना, ते रावण डांटदा हा उसी, "तू लेट की नहीं होई?" इक दिन रावण ने शिव जी गी आखेआ, "मिगी पूजा करन नहीं जाना, पूजा घर आनियै करवाई जा कर।" इ'यै नेह् भगत होंदे महाराज, जेह्ड़े गुरु गी डांग देइयै रखदे। रावण जैसे केई भगत होंदे, गुरु गी आखदे, "अस नहीं गुरु दे जाना, गुरु जी घर आई जाओ, दक्षिणा लेई आओ अपनी।" महाराज जी, ओह् रावण। इक दिन रावण ने ब्रह्मा गी पुच्छेआ, "विधाता, तू सारें दे लेख लिखना, मरना जम्मना तू लिखना होना, मिगी दस्स हां, मी कि'यां मरना?" ब्रह्मा ने आखेआ, "तेरी मौत राजे दशरथ दे पुत्तर बड्डे राम दे हत्थें होनी।" आखन लगा, "दशरथ दे पुत्तर राम हत्थें होनी? मी दशरथ दे घर कोई पुत्तर बी नहीं होंदे।" रावण ने आखेआ, "मी दशरथ दे घर कोई पुत्तर बी नहीं होंदे।" रावण ने तपस्या कीती, तपस्या करियै वरदान मंगेआ ब्रह्मा कोला कि दशरथ जेह्ड़ा ओह् पुत्तर गी पैदा नहीं करी सकदा। वरदान देओ मिगी कि दशरथ दे घर पुत्तर भी नहीं हो। तप करी ब्रह्मा ने देई ओड़ेआ। हून दशरथ पुत्तर गी पैदा गै नहीं करी सकदा, रावण ने उसी नपुंसक बनाई ओड़ेआ। वरदान दे, ते मी मरना बी नहीं। तां ते खीर देनी पेई साधुएं गी। गुरु वशिष्ठ गी पता हा कि दशरथ पुत्तर गी जन्म नहीं देई सकदा, इस करियै खीरा दे राहें पुत्तर होए। रावण ऐसा, हजारां साल होई गेआ दशरथ दा ब्याह होए दे, इक ब्याह नहीं होया, 700 ब्याह कीते दशरथ ने, 700 पुत्तर वास्ते, 700 ब्याह। त्रै ब्याह मुक्के ते मेरे घर पुत्तर होई जाए, नहीं होए, नहीं होए। क्योंकि रावण ने तपस्या करियै वरदान लेई लेदा हा कि दशरथ दे पुत्तर नहीं होए। उस्सा समें, हां, पैह्ला ब्याह राजे दशरथ ने कौशल्या कन्नै कीता, माता कौशल्या। माता कौशल्या कुत्थूं दी रौह्ने आह्ली? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ है ना जेह्ड़ा साढ़ा भारत देश च, छत्तीसगढ़। इत्थूं दी रौह्ने आह्ली, एह् भगवान राम दे नानकी। पुत्तर ओह्दे च बी नहीं। फिर भगवान दशरथ ने दूआ ब्याह कीता सुमित्रा कन्नै, मगध देश बिहार दे विच, मगध देश बिहार दे विच। उस सुमित्रा च इक कन्या हुई, जिदा नाम हा शांता। राम दी इक भैन ही, पर ओह् राम कोलू इन्नी बड्डी ही, इन्नी बड्डी ही, 30,000 साल बड्डी ही राम। सुमित्रा दूए ब्याह विच इक कन्या होई, जिदा नाम शांता हा। ओह् राम दी भैन ऐ, सुमित्रा जी होर। लेकिन राजा दशरथ दा इक मित्र है, जिदा नाम हा राजा रोमपाद, अंग देश दा राजा रोमपाद। ओह् राजा दशरथ दा मित्र है। बुड्ढा होई गेदा हा, ओह्दे घर औलाद नहीं ही। रोमपाद। इक दिन राजा दशरथ अपने मित्र गी मिलन गया ते राजा रोमपाद बड़ा दुखी होई गे, बड़ा दुखी। संतान नहीं ही, वृद्ध होई गेदा। ते मित्र ओह् होंदा जेह्ड़ा मित्र दा कष्ट दूर करे, जेह्ड़ा मित्र दा तमाशा दिक्खे, ओह् मित्र गै। राजे दशरथ ने जिसलै मित्र गी दुखी दिक्खेआ, राजे रोमपाद गी, उन्न पुच्छेआ कि राजा, मित्र, मेरे होंदे तू दुखी, तेरे दुखी होने दा कारण केह् ऐ? उन्नै आखेआ, "वृद्ध होई गेआ, मेरे घर संतान कोई नहीं।" राजे दशरथ दयालु बड़ा। राजे दशरथ ने आखेआ, "जा, जेह्ड़ी पैह्ली संतान मेरे घर होग, ओह् मैं तुगी देई ओड़नी, चिंता नहीं कर।" ते ओह् पैह्ली संतान राजे दशरथ दे घर कन्या होई ही, जेह्दा नां शांता। ओह् राम कोलू 30,000 साल बड्डी ही। सुमित्रा दे विच पैदा होई। वचन दित्ते दा हा मित्र गी, "भई पैह्ली संतान मैं तुगी देई ओड़नी।" ओह् जेह्ड़ी शांता सुमित्रा विच पैदा होई ना, ओह् राजे दशरथ ने वचन दे बदले दे अपने मित्र गी देई ओड़ी, राजे रोमपाद, एह् अंग देश दा राजा। फिर अग्गूं राजे दशरथ दे घर औलाद गै कोई नहीं होई, कोई औलाद नहीं। इक दिन राजा दशरथ अपने गुरु वशिष्ठ कोल बैठे, मन दुखी हो गए। इक कन्या होई, ओह् भी मित्र गी देई ओड़ी ही, अग्गूं वंश गै कोई नहीं चला। उस्सै समें गुरु वशिष्ठ गी पुच्छेआ, "महाराज जी, दिक्खो, तुस एड्डे बड्डे पंडत, विद्वान, गोष्ठी ओ, मेरे कर्में च कोई पुत्र?" क्योंकि रावण ने बन्नी ओड़े दा हा, कोख गै बन्नी ओड़ी। एह् बी है इक विद्या, कोख बन्नने आह्ली, एह् बी विद्या ऐ। लोक कोख बन्नी ओड़दे, रावण ओह् बी विद्या जानदा। जिसलै इन्नी गल्ल राजे दशरथ ने दिक्खी ते गुरु वशिष्ठ ने उसलै एह् गल्ल आखी, उन्नै आखेआ, "राजा, तेरा तीसरा ब्याह होना, फिर तेरे घर पुत्र होना। ओह् ब्याह कदें तेरा कैकेयी कन्नै होना, कैकेयी देश दी रानी कैकेयी कन्नै तेरा ब्याह त्रीया होग, फिर तेरे घर पुत्र दी संभावना होनी।" इस करियै राजे ने फिर ओह् तीसरा ब्याह कैकेयी कन्नै कीता। त्रीया ब्याह कैकेयी कन्नै राजे ने कीता, संतें दे आखने उप्पर, ऋषियें दे आखने उप्पर। जिसलै तीसरा ब्याह कैकेयी कन्नै होया, फिर भी दिक्खेआ ते पुत्र नहीं। जिसलै फिर भी पुत्र नहीं, ते फिर एह् गल्ल आखी गुरु वशिष्ठ ने, उन्नै आखेआ, "हून कोई ऐसा संत होवे, ऐसा संत तेरा यज्ञ करवाए, जेह्ड़ा संत बाल ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी, जिसी सपने विच भी जिन्नै स्त्री दा संग नहीं कीते दा हो, ऐसा ब्रह्मचारी सिद्ध पुरुष तेरा यज्ञ करवाए, उस यज्ञ दे विच जेह्ड़ा प्रसाद दित्ता जाग, ओह्दे कन्नै तेरा पुत्र हो।" हून फिर तुप्पन लगे कि ऐसा ब्रह्मचारी कौन है, ऐसा सिद्ध कौन है दुनिया दे विच। लगे तुप्पन, लगे तुप्पन। आखदे जंगल दे विच इक कंडू महात्मा रौंह्दे हे, उसदे पुत्र हन सरंगी ऋषि। ओह्दा इक सिंग, सरंगी ऋषि दा उप्पर सिरा दे इक सिंग, सिंग कैह्ली कि ओह् हिरनी विच पैदा होया, मृगी च, ते मृग दे सिंग होंदे। कंडू ऋषि जंगल दे विच तपस्या करदे हे। बड़ी घोर तपस्या करदे। एह् जेह्ड़ा सरंगी ऋषि ही ना, एह् राजे दशरथ दा जुआई बी ऐ। जुआई। महाराज जी, सराधे दे विच जेह्ड़ा भांजा होंदा ना, उसी रुट्टी खलाने दा बड़ा म्हत्तव, बहुत म्हत्तव। पितर बड़े खुश होंदे, जिसी भनेआ आखदे, भैना दा मुड़ा। सराधें बिच अगर भैना दा मुड़ा घर आई जाए ते पितर प्रसन्न होई जंदे, जिसी दोह्तरा आखदे। उसी रुट्टी जरूर सराध च खलानी चाहिदी, जरूर। भांजे, दोह्तरे, एह् राजे जयाति ने वरदान दित्ते। राजा जयाति ही ना चंद्रवंशी, उन्नै आखेआ, 100 ब्राह्मण, इक दोह्तरा। 100 ब्राह्मण गी भोजन कराने दा जेह्ड़ा फल मिलदा ऐ, इक दोह्तरे गी खलाने कन्नै मिलदा ऐ, इक दोह्तरे। जिसलै भांजा सराधे दे घर आई जाए ते पितर गदगद होई जंदे महाराज। ते एह् बी चीज लिखी दी भाई साढ़े शास्त्रें च, 5 किलोमीटर दे एरिये च अगर धी ब्याही दी होवे ते जेह्ड़ा बंदा सराधे गी उसी रुट्टी नेईं आंदी, ओह्दे घर बी पितर हैनी होंदे। 5 किलोमीटर दे एरिये च लागे लागे धी होवे ब्याही दी ते उसी सराध दी रुट्टी आंदी। एह् बी शास्त्रें च लिखे दा। जिसलै धी थुआड़े घरा खुश होइयै जाग, थुआड़े पितर प्रसन्न। जिनें घरें दा धियां रोंदियां जंदियां, उनें लोकें दे कन्नै लक्ष्मी नराज होई जंदी, दलिद्दरता आन लगी पौंदी। धी कदें घरा थुआड़े रोंदी निं जाए, एह् चेता रक्खना। धियें दे अत्थरू मां प्यो दे घर बगने इक बड़ा बड्डा अपशगुन होंदा। ते शास्त्र दियां बारे बड़ी बरीकी शास्त्र ने दस्सी दी। की अज्ज लोक दुखी होआ दे, की लोक अज्ज परेशान होआ दे? क्योंकि अस इ'यां गेई गुआई करी ओड़ा दे आं, फल कक्ख निं लब्भा दा। जेह्ड़ा सरंगी रिशी ना, ओह् राजे दशरथ दा जुआई बी ऐ। जुआई कि'यां, हुन सुनो अग्गें गल्ल। राजे दशरथ ने अपनी कुड़ी जेह्ड़ी राम कोलू 30,000 साल बड्डी ही, सुमित्रा च पैदा होई दी, ओह् अपने मित्र गी दित्ती दी, रोमपाद गी। ते सरंगी रिशी दे सिरा च सिंग की, मृगी की पैदा होया कि कंडू रिशी तपस्या करदे हे ते उंदी तपस्या गी दिक्खियै इंद्र बड़ा दुखी होया, स्वर्ग दा राजा इंद्र। जेह्ड़ा स्वार्थी बंदा होंदा ना, मतलबी बंदा, ओह् कुसा गी अग्गें जंदा दिक्खियै बड़ा दुखी होंदा। एह् ओह्दी पैह्ली पहचान। सैल्फिश बंदा जेह्ड़ा, खुदगरज बंदा होंदा, स्वार्थी, ओह् कुसा दी तरक्की गी निं दिक्खी सकदा, ओह् कुसा दी तरक्की गी दिक्खियै जलन लगी पौंदा। इंद्र ने सोचेआ, बाबा तपस्या करा दा ऐ, कुतै तपस्या करियै मेरी कुर्सी बी लेई लै। ते इंद्र स्वर्ग दा राजा बी हा, देवतें दा राजा। इंद्र ने उस मौके इक अप्सरा बुलाई, तिलोत्तमा नां दी अप्सरा, नौजवान कुड़ी, 16 सालें दी सद्दी। उन्नै आखेआ, "जा, एह् जेह्ड़ा बाबा तपस्या करा दा ना, एह्दी तपस्या भंग करा।" इसी तपस्या गी भंग करी ओड़, कुतै मेरी कुर्सी निं खोही लै। अड़ेआ, भगत लोक तपस्या भगवान गी पाने लेई करा दे ते स्वार्थी लोक ऐवें करदे रौंह्दे। ओह् संसार दे सुखें लेई थोड़ी कोई भगती करा दे होंदे। ओह् संसार दे सुखें लेई भगती करा दे होंदे। संसार दे सुख दे अग्गें बी उं'दे पिच्छें बड़े बड़े फिरा दे होंदे। भगवान दा नांऽ लैओ ते सुख निं औन, सुख ते तुप्पन उस बंदे गी। लोक सुखें गी तुप्पा दे ते दुख आवा दे। तुस दस्सो, दुख कोई मंगदा? फिर बी I जंदे। सुख सारे मंगा दे, नेईं आवा दे। एह् जेह्ड़े सुख दुख ना, एह् थुआढ़े कर्म न पिछले। एह् तुस मंगदे ओ तां बी औने न ते नेईं मंगदे ओ तां बी औने न, लेकिन भजन करो। चिंता छोड़ो, चिंता करने कन्नै थुआड़े मसले हल नहीं होने, पर चिंता करने कोलू अगर तुस परमात्मा दा चिंतन करगे ते मिंटें च मसला हल होई जाग, मिंटें च। द्रौपदी नग्न करा दे हे ते उ'नें चिंता थोड़ी कीती। उ'नें चिंता छोड़ी ओड़ी। द्रौपदी कोलू बड्डा दुख थोड़े साढ़े लोकें उप्पर आवा दा बड़ा, जिसी भरी सभा बिच नग्न करा दे हे, उ'नें चिंता थोड़ी कीती, उ'नें भगवान गी याद कीता, भगवान दा चिंतन कीता, मिंटें च साड़ियें दे ढेर लग्गी गे। चिंता थोड़ी कीती होंदी, चिंता करदी ते भगवान नहीं होना, चिंतन कीता। इस करियै थुआड़े उप्पर बी दुख आंदे न ते चिंता नहीं करना, चिंतन करना। चिंतन करगे तुस भगवान दा ते दुख घड़ियें च खत्म होई जाग। ते अगर चिंतन नहीं करगे, चिंता करगे, ते दुख लंबा होई जाग, लंबा। जि'यां जि'यां चिंता करगे, दुख लंबा होंदा जाग। ते जि'यां थुआड़े उप्पर दुख परेशानी आई ऐ, तुस चिंतन करो, ओह् दुख सकैंटें च कटोई जाग, जि'यां द्रौपदी दा कटोई। द्रौपदी स्यानी, उ'नें भगवान दा चिंतन शुरू करी ओड़ेआ। हे गोविंद, हे कृष्ण, हे माधव, मेरी रक्षा कर। मिंट नहीं लाया उ'नें रक्षा कर, दुख कटोई। दुख थुआड़े उप्पर आन ते चिंतन शुरू करी ओड़ो, उस्सै मौके भगवान दा नाम शुरू करी ओड़ो, बल्कि चिंता नहीं करनी, होर दुख लंबा होई जाग। इंद्र ने एह् गल्ल आखी उस कुड़ी गी कि भंग कर तपस्या। अप्सरां होंदियां गै इस वास्ते, अप्सरां कौन होंदियां? बजारू स्त्रियां। बजारू स्त्रियें गी अप्सरा आखदे। सवेरे गै बस मेकअप करना, लस बस होना, चली पौना बजारें च फिरना, गलियें च फिरना, लोकें गी ठगना, लोकें गी लुट्टना, इ'नेंगी अप्सरा आखदे। इं'दा कम्म गै एह्दे लेई ऐ। स्वर्ग च ओह् अप्सरा आई ते जित्थै महात्मा तपस्या करा दा हा ना, उस महात्मा दे अग्गें नदी बगदी ही, उस नदी बिच ओह् अप्सरा स्नान करन लगी। पैरें दियां पंजेबां ठनकियां, मधुर मधुर सुरीला सुरीला गाना गान लगी पेई। उद्धरा कामदेव ने थोड़ी जेही मदद कीती, अपने आप फुल्ल खिली। महात्मा ने जि'यां अक्खां खोह्लियां, सामने इक स्त्री पर नजर पेई, न्हौंदी होई, पतली पतली साड़ी, सारा कपड़ा बिग्गे दा। महात्मा तपस्या छोड़ियै, ओह् सारी देवतें दी चाल ही, इंद्र दी चाल ही। महात्मा उस स्त्री गी पुछदा, अप्सरा गी पुछदा, "देवी, तू कौन आ? इन्नी सुरीली आवाज तेरी।" उन्न होर मिट्ठी मिट्ठियां गल्लां कीतियां, मिट्ठी मिट्ठियां गल्लां करियै महात्मा तपस्या छोड़ियै ते उस अप्सरा गी अपनी कुटिया च लेई गे। ते भगवान दी माया महाराज जी, माया केईं रूप धारियै इंसान गी ठग्गा दिंदी, भजन नहीं करने। महात्मा ने पुच्छेआ, "देवी, तू हून आई ऐ मेरे कोल?" उन्नै आखेआ, "महाराज, 300 साल बीती ऐ।" उन्नै आखेआ, "300 साल बीती ऐ, जि'यां हून सानूं पुच्छो, हून अस अजें दुनिया च आए आं, 50 साल बीती ऐ, 55 साल बीती ऐ, पता गै नहीं लग्गा किन्नी उम्र लंघी गेई।" कीते दा अजें कक्ख बी नहीं, कोरे मकोरे बैठे। उस देवी ने आखेआ, "300 साल बीती ऐ मी थुआड़े कोल।" उन्नै आखेआ, "300 साल? ओहो, तू मेरी संध्या बंद करी ओड़ी, तू मेरी पूजा पाठ बंद करी ओड़ी। अप्सरा, इंद्र ने भेजे दा मिगी थुआड़ी तपस्या भंग करने वास्ते।" ओह् ऋषि बड़ा रोया, बड़ा रोया। उन्नै आखेआ, "ओहो, मी चांह् ते तुगी इत्थै भस्म करी ओड़ां, मी चांह् ते इंद्र गी भस्म करी ओड़ां, पर ना कसूर तेरा, ना कसूर इंद्र दा, कसूर मेरा ऐ, जिन्न अपनियां इंद्रियां बस च नहीं कीतियां।" क्यों? कसूर मेरा ऐ। मी हून ना तुगी श्राप देई सकदा, ना इंद्र गी। गलती मी करी बैठा, जिन्न तेरे कन्नै अक्ख मलाई। जा, बापस चली जा, नहीं ते ऐसा नहीं होवे मेरे को श्राप। साफ निकली आई। ओह् डरन लगी पेई, कंबन लगी पेई। आखदे, डरदे डरदे जिसलै ओह् जान लगी ना, ते अप्सरा हा, स्वर्ग दी अप्सरा हा, उसी जंदे, जिसलै ओह् स्नान करियै जान लगी, उस्सै समें महात्मा दा बीरज उस नदी च पेआ। ओह् नदी च मृगी जेह्ड़ी ऐ, ओह् जल पिया दी ही। मृगी ने जि'यां जल पिया दी ही हिरनी, ओह् महात्मा दा अंश जेह्ड़ा, ओह् हिरनी दे अंदर गेआ। उस अप्सरा गी दिक्खियै हिरनी गर्भवती होई गेई। उस हिरनी बिच्चों सरंगी रिशी दा जन्म होआ, जिन्न राम जी दा जन्म होआ। एह् दशरथ जी। सरंगी रिशी दा इक सिंग। अप्सरा ते चली गेई स्वर्गा गी, ओह् पुत्तर छोड़ी गेई उत्थे। हून महात्मा ने पालेआ, महात्मा ने पालेआ जंगल दे विच। उस सरंगी रिशी ने सिर्फ अपने पिता गी दिक्खे दा, दूआ संसार दिक्खे दा बी नहीं। और पिता भी चाहता है कि मेरा पुत्र अखंड ब्रह्मचारी रवे, इसी भी अज्ज दे बाद च कुसा शैह्र च, नगर च, ग्रां च जान गै नहीं देना कि सिर्फ भजन करे। ते ओह् जंगल च अपने पिता गी गै दिखदा हा ते भजन करदा हा मालक दा। इन्ने चिरै जेह्ड़ा रोमपाद राजा हा ना, जिसी राजे दशरथ ने अपनी कुड़ी शांता दित्ती दी ही, ओह्दे देश विच काल पेई गेआ। बरखा होना बंद होई गेई, हाहाकार मची गेई। जिसलै हाहाकार मची गेई, बरखा बंद होई गेई, त्राहिमाम, त्राहिमाम होन लगी पेआ, लोक लंगड़े पैदा होन लगी पे, अन्ने पैदा होन लगी पे, पाप बधी गे, काल पेई गे। काल पवे ते बच्चे भी फिर अंगहीन पैदा होंदे। राजे रोमपाद ने ऋषियें ब्राह्मणें गी पुच्छेआ कि मेरे कोल केह्ड़ा पाप होई गेआ जेह्दे कन्नै मेरे देश विच काल पेई गेआ? लंगड़े लूले बच्चे पैदा होन लगी पे, अन्न खत्म होई गेआ, पानी खत्म होई गेआ, केह् गलती होई गेई? उसदे गुरुएं, संतें, ऋषियें आखेआ, राजन, जे कोई बाल ब्रह्मचारी सिद्ध साधु संत पुरुष तेरी नगरी च चरण रखे, ते फिर एह् काल दूर होना ऐ, फिर एह् पाप दूर होना ऐ। कुसै ऐसे संत दे चरण तेरी नगरी दे विच पौन, जिन्न सदा अखंड ब्रह्मचार्य दा पालन कीते दा। फिर एह् काल खत्म होई जाग और जेह्ड़ा दोश लग्गे दा, पाप लग्गे दा, खत्म। संतें दे चरण पौने कन्नै भी कल्याण होंदा महाराज। हून एह् कथा थुआढ़े होआ दी मंदर च, ते भगवान दी प्रेरणा कन्नै होआ दी, भगवान दी मर्जी कन्नै होआ दी। भगवान चांह्दा हा ते होई गेआ। जिन्ने तक भगवान नहीं चाहग, नहीं होई सकदी। भगवान गै बंदे दे अंदर ऐसी प्रेरणा पांदा। जिसलै राजे रोमपाद गी दुखी दिक्खेआ, लोकें परेशान दिक्खेआ प्रजा ने, ते राजा बड़ा अच्छा हा। उस मौके राजे दियां जेह्ड़ियां ग्रां दे विच अप्सरां हन, वैश्यां हन, नच्चने आह्लियां, गाने आह्लियां, उ'नें राजे गी रोंदे दिक्खेआ, "भी साढ़ा राजा दुखी।" एह् जेह्ड़ियां एक्टरें आह्लियां होंदियां, इ'नेंगी आखदे एक्टरें आह्लियां। ओह् आइयां राजे कोल, "राजा, तू दुखी, साढ़े होंदे दुखी, किस गल्ला दुखी?" उ'न्नै आखेआ, "मी तां मेरे देश च काल दूर होंदा ऐ, जे कोई बाल ब्रह्मचारी मेरे देश विच चरण पाए, ते फिर काल दूर होंदा ऐ।" उ'न्नै पुच्छेआ, "बाल ब्रह्मचारी कौन?" उ'न्नै आखेआ, "कंडू ऋषि दा पुत्तर सरंगी ऋषि, बाल ब्रह्मचारी।" जिन्न अपने पिता दे सिवा दूआ कोई पुरुष स्त्री दिक्खे दा गै नहीं, उसी पता गै नहीं कि दुनिया कि'यां नेही होंदी। उसी पता गै नहीं, ओह्दे अंदर गै नहीं एह्कड़ा भेदभाव कि स्त्री केह् होंदी ते पुरुष केह् होंदे। ओह् महात्मा देश दी आखन लगियां, "राजा, बेशक असेंगी श्राप लग्गी जाग, बेशक अस अपना जीवन भ्रिष्ट करी लैगियां, लेकिन अस अपने राजे गी दुखी नहीं दिक्खी सकदियां। तू राजा इक सानू किश्ती बनाई दे, इक जहाज बनाई दे, अस उस महात्मा गी कुसै चाल्ली तेरे देश विच पजाने आं।" ओह् जेह्ड़ियां ग्रां दियां वैश्या हियां उस नग्गर दियां, सुंदर सुंदर वैश्यां, एक्टरनियां, राजे ने उ'नेंगी नाव दित्ती, किश्ती दित्ती। ओह् किश्ती पर चलदियां चलदियां राजे कंडू दे आश्रम च पुज्जी गेइयां। अग्गें ओह्दा पुत्तर सरंगी ऋषि जेह्ड़ा, ओह् पूजा लेई, संध्या करने लेई पत्तर, पुष्प, बिल पत्तर, द्रुब्बां चुगन आए दा हा, फल फुल्ल चुगन आए दा हा। जिसलै उसी ओह् नौजवान स्त्रियां मिलियां, ते उ'न्न सोचेआ कोई ऋषि गै, क्योंकि उ'न्नै स्त्री दिक्खी दी गै नेईं। उ'न्न सोचेआ कोई साधु न, संत न, जि'यां मेरा पिता संत ऐ, पर एह् किन्ने सुंदर संत न एह्। मेरे पिता दे बी बाल न, पर ओह्दी दाढ़ी ऐ, पर इं'दे दाढ़ी कोई निं ऐ। बस, ओह् उं'दे कन्नै गल्लां बातां लगी पे, उसी पता गै नेईं ही स्त्री पुरुष दे बारे च। ओह् स्त्रियें आस्ता, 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 आस्ता उसी गल्लें बहलाई, बहलाइयै ओह् पुच्छन लगी पेआ, "तुस कुत्थूं दे साधु रौह्ने आह्ले ओ? तुस केह्ड़े ऋषि ओ? केह्ड़ा थुआढ़ा आश्रम ऐ?" उ'नें गल्लें फसलाई फसलूइयै उसी नाव दे बिच ब्हालेआ, किश्ती च ब्हालेआ। "थुआढ़ा आश्रम?" उ'नें आखेआ, "आओ, तुसेंगी अस अपने आश्रम लेई जन्ने आं।" किश्ती च ब्हालियै ते ओह् कुसै चाल्ली गल्लें बातें लाइयै राजे रोमपाद दे देश दे बिच, अंग देश च लेई आइयां। जि'यां सरंगी ऋषि दा चरण उस धरती पर पेआ, इ'यां गै बरखा शुरू होई गेई, काल बंद होई गेआ, सारे हरियाली होई गेई, जिन्ने बी रोग बमारियां न, सारे दे दूर होन लगी पे। ली ते आया, पर राजा रोमपाद बड़ा डरेआ उसदे पिता कोला। उ'न्नै सोचेआ जे पिता गी पता लग्गी गेआ, उसदे पिता ने ते मेरा देश गै भस्म करी ओड़ना। जिसलै कंडू ऋषि गी पता लग्गा मेरे पुत्र गी राजा रोमपाद दियां वैश्यां बहलाई बहलोइयै अपने देश च लेई गेइयां न, राजा कंडू श्राप देने लेई आवा दा हा राजे रोमपाद गी। जि'यां आवा दा हा, राजा रोमपाद ने फटोफट जय जयकार करना शुरू करी ओड़ी, "कंडू ऋषि की जय, कंडू भगवान की जय।" जिन्ने प्रजा हा सारी गै उस महात्मा दी जय जयकार करन लगी पेई। ते जिन्ना मर्जी बी बंदा गुस्से बिच होवे ना, ते तुस कदें जय जयकार करो ते ओह्दा गुस्सा शांत होई जंदा, जां नेईं? गुस्से बिच जिन्ना मर्जी बंदा होवे, ओह्दी जय बोलो, ओह्दे जयकारे बोलो, ते ओह्दा गुस्सा शांत होई जंदा। सारी प्रजा दी जय जयकार करन लगी पेई, ओह्दा गुस्सा शांत होई गेआ। उ'न्नै सोचेआ कुतै महात्मा श्राप निं देई ओड़े मिगी। उस्सै मौके राजे रोमपाद ने अपनी कन्या जेह्ड़ी शांता हा, उसदे पुत्तर सरंगी ऋषि कन्नै ब्याही ओड़ी, उसी जुआई बनाई ओड़ेआ कि श्राप निं लग्गे। ओह् जेह्ड़ा सरंगी ऋषि राजे दशरथ दा जुआई, बाल ब्रह्मचारी, अपनी कुड़ी ब्याहियै देई ओड़ी। ओह् सरंगी ऋषि गी बुलाइयै ते फिर राजे दशरथ ने यज्ञ कराया। इक ते जुआई दामाद, दूआ बाल ब्रह्मचारी, सिद्ध पुरुष। ओह् सरंगी ऋषि ने यज्ञ कीता। यज्ञ करने कन्नै उस खीर प्रसाद रानियें गी दित्ता ते फिर राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न दा अवतार होया। खीरा कन्नै बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। आओ इक भजन सुनने आं, जेह्ड़ा रोज सुनने आं। केह्ड़ा? भुल्ली गेआ। तुस चेता कराओ, तुसें बी अज्ज चेता, थुआढ़े दमाग मेरे कोल बी बेकार। आओ इक भजन सुनने आं फिर। श्री सतगुरुदेव भगवान। गुरां ने जगाया मूरत फेर सोहणिया, गुरां ने जगाया मूरत फेर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। ए उठ मना परदेसिया सवेरा नी।